ज्वजलपा, थौं नेपाल संवत् 1142 दँ गुंलाथ्व तृतीया आइतबाःया दिं। हलिं नेवाः दबू अर्थात् वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसनया न्हियान्हिथंया ज्याझ्वः WNO daily ब्रोडकास्टय् लसकुस यानाच्वना, जि नितु डंगोल। वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसनपाखें WDB ज्याझ्वःयात निगूगु ब्वय् ब्वथलातःगु दु। न्हापांगु ब्वय् झीगु नेवाः भाय् नेपाल भाषा गुगलय् दुथ्याकेगु आजु तयाः नेपाःया ई कथं बहनिसिया 7:30 ताः इलंनिसें live Google Translation and Validation Session ज्याझ्वः न्ह्याका वयाच्वंगु दु। अथे हे निगूगु ब्वय् थीथी ख्यलय् पलाः न्ह्याका वयाच्वनादीपिं हनेबहःपिं व्यक्तित्वपिं नाप, वय्कःपिं नाप न्ह्यइपुक व ज्ञानवर्धक खँल्हाबल्हा याना वयाच्वनागु दु। थुकिया झ्वलय् WDB या थौंया 367गूगु ब्वय् म्ये हालामि लिसेलिसें सिनेमाटोग्राफर पाहां जुयादी। वय्कः नाप न्ह्यइपुक खँल्हाबल्हा यायेगु ला द हे दु। अथे छिकपिनिगु पाखें नं पाहांया निंतिं छुं नं न्ह्यसःत दुगु जूसा, जुम पाखें स्वाना स्वयाच्वनादीगु जूसा, ज्याझ्वःया अन्त्यय् ल्हाः ल्ह्वना। अथे हे फेसबुक पाखें स्वयाच्वनादीगु जूसा, WNO या अफिसियल फेसबुक पाखें लाइभ वयाच्वंगु दु। अथे हे थ्व हे लाइभ पाखें छिकपिन्सं थःगु न्ह्यसः कमेन्ट बक्स मार्फत न्ह्यसः तयादी फइ। थौंया ज्याझ्वःस न्हाचः न्ह्यथना थें सिनेमाटोग्राफर पाहां जुयादी। सिनेमाटोग्राफर स्वयां न्ह्यः वय्कः छम्ह म्ये हालामि नं खः। वय्कलं आपालं नेपाल भाषाया संकिपाया म्ये हालादीगु दु। थुकिया दथुइ वय्कःया छगू एल्बम जिगु म्हगस पिदंगु नं खः। अथे हे वय्कः छम्ह सिनेमाटोग्राफर नं खः। वय्कलं 40गू स्वयां मयाक नेपाल भाषाया म्युजिक भिडियोय् क्यामेराम्यान अथे क्यामेरा पर्सन अथे हे एडिटिङ यानादी धुंकूगु दु। थुकी मध्ये आशाकुति संकिपा नं छगू खः। म्युजिक भिडियो संकिपा जक मखुसें वय्कलं सर्ट फिल्म अथे हे डकुमेन्ट्री इत्यादि नं वय्कःया ल्हाः दु। वय्कः खः सिनेमाटोग्राफर भाजु अमर चित्रकारजु। थौंया ज्याझ्वःस वय्कःयात थौं लसकुस याये। ज्वजलपा सर, ज्याझ्वलय् छितः लसकुस दु। सुभाय् दु, नितुजी, सुभाय् दु। हजुर। अनि सर, मखु। थौं लाइभ प्रसारणय् जुमय् मार्फत थौं खँल्हाबल्हा याये दुगु खनाः जिगु दकलय् न्हापांगु ब्व खः, थ्व किसिमं लाइभ यानागु। जितः तसकं लय् नं ताः। हजुर। अच्छा, म्हफु? म्हफु, म्हं मफुत ला छुं जुइ हे मखुत नि, म्ह ला फय्के माली नि। हजुर। थौंकन्हय् सर गुलि तक व्यस्त जुयादी, जिं नकतिनि फोन यानाबलय् नं छि व्यस्त थें च्वं, नापं म्हिगः नं छि छगू नाटक प्रोग्रामय् छगू भिडियो रेकर्ड यानाच्वनादियो धकाः धयादिल। गुकथं थौंकन्हय् चाहिँ ज्या न्ह्यानाच्वंगु दु छिगु? लजगाः कथं हे थ्व क्यामेरा जू जुयाः भचा अकुपाइड ला जू का। आः जिगु मेन लजगाः हे थ्व हे जुल। अले थ्व म्युजिक भिडियो दय्केगु सिक्या एडिटिङ भाला तक नं जिं हे कयाच्वनागु जुयाः अले भचा भचा बिजी धायेमाली का। हजुर। अले थुलि वर्ष मसि छि क्यामेरा दुने च्वना, क्यामेरा ल्यूने च्वना ज्या याना वयाच्वनादियो दु मला, थौं क्यामेरा न्ह्यःने च्वना थथे खँल्हाबल्हा याःबलय् चाहिँ गथे ताइच्वंगु दु छितः? गथे च्वं, अले थ्व क्यामेराया लजगाः कथं ज्या यानाच्वनीबलय् गबलें गबलें आर्टिस्ट मगाइबलय् थः नं आर्टिस्ट जुया का। हजुर, हजुर। एक्टिङ गुबलें गुबलें याये माली छम्ह आर्टिस्टया अभाव जुइ। अले जुइबलय् टाइमय् गुबलें सिरियल याइबलय् अप्वः सिरियल अथे जू का। सिरियलत नं सुटिङ याये। अले सिरियल याइबलय् टाइमय् छम्ह आर्टिस्ट माली। अले मालीबलय् आर्टिस्ट मदइबलय् टाइमय् ला का थः यानाः च्वने धया धया। थौंकन्हय् थ्व टेक्नोलोजी जमानाय् क्यामेरा चलायेत, अले वाइफाई मार्फत नं चलाये ज्यू। क्यामेरा झीसं थासय् गन तयेगु खः, सुइत ज्वंका वा हाकनं तयेगु। अले मेमेगु बाकी चिज थः मोबाइलं तुं सेटिङ दक्वं मिले, अले मोबाइलं तुं रेकर्ड यायेगु, अले थःम्हं तुं हानं एक्सन धायेमाः मयाक थःम्हं तुं एक्टिङ यायेगु का। छकः चाहिँ उखुन्हु छगू म्युजिक भिडियो सुटिङ यायेमाःगु झ्वलय् गय् जूगु दु धाःसा, छगू गाडी चलाय् यायेमाःगु दु छु। अले गाडी चलाय् याये सःपिं मनूत छु उ थासय् ला। अले गाडी जुया ड्राइभर जुया व जुन मेन आर्टिस्ट चाहिँ गाडी चाहिँ विदेशय् वनेगु जुल। अले व स्वात्त वया गाडी च्वनी, अले गाडी न्ह्याचुक न्ह्याइगु सिन खः। गाडी चलाय् याइपिं मरुबलय् उखुपट्टि चाहिँ ट्राइपड तया, अले क्यामेरा थःम्हं तुं वाइफाई नं तुं दक्वं मिले याना, थःम्हं तुं रेकर्ड तिया, जिल, जिल, जिल का वःसां जिल धयात, खुर्र आर्टिस्ट वया गाडी फ्यतुइ, अले थःम्हं गाडी चलाय् यंकेगु। ए, हजुर। हजुर। अले थ्व आः क्यामेरा ल्यूने च्वनाः व क्यामेरा न्ह्यःने च्वनाः आर्टिस्ट जुयाः, एज आर्टिस्ट व एज क्यामेरा पर्सन जुयाः ज्या याःसा गुलि तक न्ह्यइपु, गुलि तक अःपु दइनि? आः क्यामेरा पर्सन जुयाः च्वनीबलय् ला मेपिन्त दइनि थ्व यानादिसँ, थथे यानादिसँ धकाः धाये अःपु नि सा, थःम्हस्यां याये थाकु धकाः धाइ नि सा मला। हजुर, छितः चाहिँ गुकथं फिल जुइ? एक्टिङ याये धइगु क्यामेरा न्ह्यःने न्ह्याथें सःपिं मनूत वयाः नं एक्टिङ याये धयाः धाइबलय् टाइमय् लग चाहिँ भचा भचा चाहिँ थाये थाकु, तर एक्टिङ याये नं जितः मं दु। अथे जुयाः चाहिँ जिं एक्टिङ नं भचा भचा याना। जस्तै थ्व ख्वताबजि धाःगु दु नि। नेवाःलय् आः तक नं इमेज च्यानलय् वइच्वंगु दु। ख्वताबजि नं जिं सिरियलत यानागु दु, गुबलें पुलिस जुयाः ल्हाः नं नयागु दु। अले थ्व आशाकुति धाःगु फिल्म यानागु मला। आशाकुति फिल्मय् चाहिँ मेन चाहिँ दक्वं खिचय् याना, यानाबलय् टाइमय् छगू गुण्डाया रोल छगू याये बाकि दनिगु दु सा लास्ट लास्ट पति लग। अले जि गुण्डा जुयाः जि, अले वया वाइफं नं क्यामेरा मिले यानाः गुण्डा जुयाः वना। हिरोइन जूम्ह झी अनुप शाक्यया तिरिमय्जु केहेँ खः, कृष्णा श्रेष्ठ हिरोइन जुयाच्वं। अले ठ्याक्क टेक काये धयाः दक्वं टेक कया। अले जिल्ला जिल्ला धयाः धाल, जिल्ला जिल्ला धयाः धाल। यक्व स्वया अले का धयाः धाल, न्ह्यःने यक्व नं हाय्कः वनी। अले वं नेतलय् तारक दाइगु सिन दु छु। अले जिल्ला जिल्ला धयाः धाल, यक्व याये मलाःनि, वं ला तारक मिले छथु धाः, थन न्यता ह्याउँक संक तातय् लातक बताइ। अले थ्व छगू नं तसकं न्ह्याइपुगु छगू घटना खः। अले व दाइ, अमर दाइ, सरी नि, सरी, जिं धात्थें धाःगु मखु, सरी नि, सरी धयाः क्षमा फ्वनाच्वना। गुबलें गुबलें अथे भचा भचा दुर्घटना थें तुं नं जुइ। एक्टिङ चाहिँ मं नं दु। आः थ्व न्हापांनिसें थ्व कला क्षेत्रय् लाःगु जुयाः म्ये हालेगु नं कला क्षेत्रय् लात। अले व थें तुं थ्व अभिनय नं छगू कला क्षेत्रय् लाःगु जुयाः अभिनय नं याये मं दु, भचा भचा अभिनय नं याना, तर मेन चाहिँ क्यामेरा व एडिटिङय् अप्वः फोकस का। हजुर, छि छम्ह क्यामेरा पर्सन जुयादी, अथे नकतिनि न्ह्यथनादिल, छम्ह एडिटर नं जुयादी, अथे आर्टिस्ट नं जुयादी, मला। अले नापं म्ये हालामि नं जुयादी, दक्वसिनं न्हापां चाहिँ सुरु चाहिँ गुकथं जुल थ्व म्युजिकल फिल्डय् धाये या थ्व आधुनिक सिनेमा क्षेत्रय् गुकथं सुरु जुल? छु विधापाखें चाहिँ सुरु जुल? मचाबलय् नं चाहिँ म्ये हालेगु इच्छा जुल, थ्व क्यामेरा, एडिटिङ, थ्व लाइनय् जि दुहां वइ धयाः जिं सोचे नं मयाना। अले न्हापांनिसें म्ये हालेगु इच्छा जुल। अले स्कुलय् नं, स्कुलय् टाइमय् चाहिँ म्ये हालेगु। अले स्कुलय् टाइमय् छगू झी पिरियड खालि जुइ नि। गुबलें मिसपिं सरपिं मझाइबलय् टाइमय् लग, ल अब अहिले अमरले गीत गाउँछ है, अमरले गीत गाउँछ धयाः व 40 मिनेट पिरियडय् चाहिँ म्ये हालेगु का अले स्कुलय् टाइमय् नं। अले व झ्वलय् चाहिँ स्कुलय् म्ये हालेगु जुयाः चाहिँ स्कुलय् च्वंपिं अप्वःस्यां म्हस्यू, प्रिन्सिपलं चाहिँ का दक्वस्यां विशेष चाहिँ म्ये हालीम्ह धयाः म्हस्यू जुल। व झ्वलय् लिपा चाहिँ जि थ्व थथे यानां मज्यू, सय्केमाः धयाः चाहिँ झी धनबहादुर गोपाली सर नाप करिब करिब 4-5 वर्ष ति क्लासिकल राग नं सय्का। अले आःयागु थें तुं टेक्नोलोजी न्हापा मरु। अले सरं चाहिँ क्लासय् च्वनाः अले सा रे ग म धयाः स्यनी। मला, राग स्यनीबलय् ला अझ ग कोमल का धाइ, म तीव्र का धयाः धाइ। अले व झीसं कयावनीबलय् ल्वःमं थें तुं जुइ, रागय् जुन नोट्स त हालेमाःगु ति व अन न्यना वल, छेँय् थ्यनीबलय् ल्वःमनी। अले ल्वःमनी धयाः लँय् वयेबलय् टाइमय् सा रे ग ग ग ग याइबलय् कोमल ग व शुद्ध ग यायेबलय् अले मिले मजुइ धयाः लँय् लँय् प्र्याक्टिस याना वयेगु। अले लँय् लँय् प्र्याक्टिस याना वइबलय् अप्वःस्यां चाहिँ गुबलें गुबलें चाहिँ छेँय् वयाः चाहिँ बाःपिन्त मांपिन्त वयाः छिमि काय् वें जुल थें च्वं, लँय् लँय् व ग ग याना वयाः चाहिँ व टाइम नं दु। अले अनं लिपा म्येत रेकर्ड यायेगु नं झ्वलय् जुल। अले जिगु म्हगस धाःगु एल्बम नं रेकर्ड याना। व रेकर्ड याये धुंकाः लिपा अले म्युजिक भिडियो दय्केगु धयाः 52, 55 सालय् थें च्वं। दक्षिणकाली माई यममन्तकी पाइ धाःगु छपु म्ये नं लिपा सुटिङ याना। कलेज वना धाःगु म्ये सुटिङ यानागु टाइमय्। अले व हिसाबं चाहिँ संगीत क्षेत्रय् चाहिँ दुहां वया। अले संगीत क्षेत्रय् हालुबलय् टाइमय् चाहिँ व म्ये भचा चले नं जुल, लोकं मनूतय्सं यय्कादिल। अले स्टेज परफर्मेन्स चाहिँ अले अप्वः जुइका, न्ह्यागु छगू न्याः पुन्हि जुइमा, सापारु नखः जुइमा, नेवाःपिनिगु जुल कि चाहिँ नेपाली क्षेत्रय् ला झी मलाः। नेवाः क्षेत्रय् चाहिँ प्रोग्राम जुल कि अप्वःस्यां सःता हइ, अले वनेगु, म्ये हालेगु, साबे न्ह्याइपुसे का सर्कल वये हिसाबं हे। अले म्ये जक जुया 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 प्र्याक्टिस याना, म्ये हालेगु, प्र्याक्टिस यायेगु, म्ये हालेगु, प्र्याक्टिस यायेगु, न्ह्याथाय् वंसां गिटार ज्वनेगु, गिटार थाहां वनेगु, अथे यायेगु जुल। लिपा भ्वखाय् वये धुंकाः लिपा खय्‌ताल भुखाबुँया न्ह्यः जिगु ब्याहा जुल। अले ब्याहा जुइ धुंकाः चाहिँ थ्व संगीत क्षेत्रय् चाहिँ उलि, अनेस्टली धायेमाल धाःसा अपाय्‌चं झीगु इन्कम चाहिँ जेनेरेट मजू। जुल जू मजू मखु, आः ला स्कोप नं बांलाः, तर अडियो क्षेत्रय् जिं उलि अपाय्‌चं थ्व अर्निङ्स त चाहिँ जिं मखना का। अले थ्व झीगु भुखाबुँया टाइमय् लाक जिं चाहिँ आः थ्व क्यामेरापट्टि लगे जुइमाली धयाः जिं अले युट्युब मार्फत चाहिँ युट्युबय् ब्वना न्हिं न्हिं ब्वन्यु। अले भुखाबुँया टाइमय् ला खासै ज्या नं अपाय्‌चं दइ मखु, दक्वं मनू बिस्युं बिस्युं जुयाच्वं पाखे लात नि मला नि। दक्वं मनूत भुखा ब्वल, दक्वं बिस्युं बिस्युं जुयाच्वने जुल, दक्वं मनू छगू हे क्वथाय् तिनि जुल। अले अथे जुइबलय् टाइमय् नं टाइम त थथे झी खेर छ्वये मज्यू, सदुपयोग यायेमाः धयाः न्हाय्‌पनय् ल्यापटप चाय्‌क्यु, ल्यापटप चाय्‌काः दक्व द्यनाच्वंसे ज्याख्वाः जक ब्वनाच्वनेगु। अले ब्वना चाहिँ अले क्यामेरा अनं हे सय्‌का, क्यामेरा न्याना, अले एडिटिङ नं अनं हे सय्‌का, अले सय्‌का प्र्याक्टिकल याना, अले पासापिन्सं नं व हिसाबं का, म्युजिक भिडियो त थुपिं थुपिं यायेमाल धइगु ज्या बिस्तारै बिस्तारै वल। अले सय्‌का वंके ला सया वनेगु जुल। अले व हिसाबं आः तक नं निरन्तर रूपं क्यामेरा व एडिटिङ मेन व हिसाबं न्ह्यःने न्ह्याः वनाच्वना का। हजुर। थ्व दौरानय् न्हाचः छिं न्ह्यथनादिल नि मचाबलय्, थ्व क्लास मरुबलय् 40 मिनेट क्लासय् छिं म्ये हालादी धकाः धयादिल नि। खय्‌त ला, जस्ट कमन क्वेसन जक खः मला, जितः न्यने मास्ति वः चाहिँ, व इलय् दैनि, छि, सपोज that छम्ह सुं मस्तय्‌सं म्ये हालीबलय् छपु म्ये त स्यंकाः थःम्हस्यां न्ह्यइपुकेगु लागि या ग्रुपय् न्ह्यइपुकेगु लागि म्ये स्यंकाः टिचरपिन्त जिस्के यानाः अय्‌पति म्ये दय्‌केगु मला। छिं अय् यानादीगु मयाना, याना मदया? म्ये स्यंकाः ला जिं मयाना, तर उबलय् टाइमय् गन तक धाःसा 42 साल पति थें च्वं, व झी सम्बुजित बास्कोटां प्यारोडी छगू एल्बम पिकाःगु दु का। अच्छा। अले व प्यारोडी एल्बम पिकाःगु मला। अले व चाहिँ प्यारोडी एल्बम चाहिँ जितः कण्ठ हे वः। अच्छा। अले अप्वः व म्ये हालीबलय् मनूत न्हिला न्हिली। अले न्ह्याइपुसे च्वनी। अले मेमे म्ये हाःसा प्यारोडी छकूचा हाले, प्यारोडी नं हालेगु का। अले व टाइमय् संगीतय् यःगु जुयाः जि मोर द्यान 100 मायाक द लिरिक्स ला कण्ठ हे वइ। आः चाहिँ उलि मवः, मला थ्व भचा बांलाः वना। नसा लिरिक्स वइ, न्ह्यागु म्ये हाः धाःसां अले हालेत चाहिँ जि रेडी दु का। तर आः वयाः चाहिँ गथे जुल धयाः धाल धाःसा, पासा भाइपिं नापलाइबलय् टाइम, का अमरं म्ये हाले का धयाः धाइ, अले ठ्याक्क मोबाइल चाय्‌केबलय् लिरिकल भिडियो नं वइ। लिरिकल भिडियो वइ, अले भिडियो अले स्वया स्वया हालेगु जुल। व हिसाबं लिरिक्स चाहिँ कण्ठ चाहिँ यायेमाःगु अवस्था मरु। अले गुलिं गुलिं चाहिँ बांलाः बांलाः म्ये चाहिँ जुयाच्वनी, उकी लिरिक्स दइ मखु छु। अले थःम्हस्यां तुं एडिट यानाः चाहिँ लिरिकल भिडियो थःम्हस्यां तुं दय्‌काः तुं युट्युबय् तयाबीगु। अले मेपिन्सं नं हाले दयेमा धयाः हिसाबं संगीतय् इच्छा दुपिन्सं, भाजु मय्‌जुपिन्सं हाले दइ धयाः चाहिँ अले लिरिकल भिडियो नं दय्‌का। नेवाः लिरिकल भिडियोत नं दय्‌का। उखुन्हु तिनि झी प्रवेशमान दाइयागु म्ये छपु नं लिरिकल भिडियो दय्‌कूगु दु। अले शीर्षया हेगु जिमि दाइजां ब्यूगु धाःगु मिसाया भर्जन जुल। प्रवेश दाइनं चाहिँ शीर्षया हेगु व मैचां ब्यूगु, उल्चांलिसें मन फफुल रे धयाः चाहिँ प्रवेश दाइनं हालादिउ दु। थ्व मिजं भर्जन। थ्व चाहिँ शीर्षया हेगु धाःगु फिमेल भर्जन खः। अच्छा। अले व हे भर्जनत चाहिँ प्रवेश दाइनं मेल भर्जनय् हालादिल। अले एकदम बांलाः जुयाः जिं प्रवेश दाइयात धयागु, दाइ, आः थ्व बबांलाःगु म्ये दु, झी नेवाःतय् म्ये जुल। नेवाःतय् म्ये दु, झीसं लिरिकल दाइनं दय्‌कल धाःसा मेमेपिं हालीपिं इच्छुकपिन्सं नं हालाबी धइगु हिसाबं चाहिँ अले ज्यू ज्यू का किजा दय्‌के धयाः जिं व दय्‌काः आः युट्युबय् व नं दु, शीर्षया हेगु जिमि मैचां ब्यूगु धयाः धयाः। अच्छा, हजुर। अले टेक्नोलोजी चाहिँ यक्व अःपु का। हजुर। टेक्नोलोजी यानाः चाहिँ यक्व हे अःपु थौंकन्हय्। हजुर, हजुर। न्हापा जूसा लिरिक्स च्वयातयेमाल, न्हापा कपी च्वयातयेमाल, अले कण्ठ यायेमाल, थौंकन्हय् थ्व लिरिकल भिडियो नाप काराओके, अझ काराओके भर्जन जुल, अथे दुलि चाहिँ यक्व लिरिक्स मवःसां एकैछिन झीसं युट्युबपाखें स्वयाः, एकैछिन झीसं स्वयाः स्वस्वं थःत यःपति म्ये, थःत सुनां रिक्वेस्ट याःपति म्ये एकछिन हाले फु, थौंकन्हय् चाहिँ स्थिति दु। अले आः व जक मखु कि अझ झी हालेगु इच्छा याःपिं, अले भचा भचा मसःपिं जूसा टाइमिङ अफ जुइ नि, गुबलें गुबलें म्ये हालावनीबलय् टाइमिङ अफ जुइ धयाः, उके टाइमिङ खः, गुबलें गुबलें झी म्ये हालीबलय् धयागु चाहिँ क्यु उके जुइ धयाः धाःसा, अन थाय् लाक ठ्याक्क ड्रमया रोलिङ वा तबलाया रोलिङ झी तेइ धयाः धाइ, तबलाया तेइ वइलि अन ठ्याक्क उठाये धयाः जुइ। अले भचा भचा नकतिनि सय्‌काच्वंपिं चाहिँ व तेइ थाय् लाक ठ्याक्क उठाये फइ मखु छु। अले अथे उठे याये मफइ जुल कि चाहिँ झीसं लिरिकल भिडियो दय्केबलय् 4, 3, 1, 4, 3, 2, 1, स्टार्ट धयाः ट्याक्क यंके वंदा ट्याक्क उठे जुइ। अले यक्व न्हूपिं कलाकारपिन्त चाहिँ यक्व अःपु खने दु का जिं स्वयेबलय्। अच्छा, अच्छा। धायेबलय् छितः, अच्छा, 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 अच्छा। ताये दु, नितुजी। अच्छा, ताये दु, ताये दु। अच्छा, ताये दइच्वंगु दु। अच्छा। अले नकतिनि छियागु न्ह्यसः तिनि थीथी बाजंया पति बारे, बाजंया तालया बारे, छितः बाजं नं थाय् सः थें च्वं, बाजंया बारे, तिनि बाजं सय्कादिउ नाप बाजंया बारे आइडिया त नं दु थें च्वं खःसा। बाजा अथे जुइ जुल, आः झी न्हापा राग सय्केबलय् टाइमय् व बहादुर सर थाय् वनेबलय् टाइमय् तानपुरा दइ, तानपुरा च्वना हालेगु जुल। अले लिपा छेँय् तानपुरा मरु, अले हार्मोनियम छ, हार्मोनियम च्वना हार्मोनियम थायेगु जुल। अले हार्मोनियम नाप व राग जक हालाच्वनी न्ह्याबलें जुइ मखु। अले छु छुं हालेगु हिसाबं चाहिँ हार्मोनियम नं ल्हाः वनी हे जुल। अले हार्मोनियम चाहिँ रिलेटेड धइगु चिज ला किबोर्ड जुल। किबोर्ड नं भचा प्रोफेसनल किसिमं थाये मखुसां किबोर्ड पिच त थायेगु जुल। अले न्हापांनिसें चाहिँ अले ताल नं सुर नं दइगु बाजा धइगु गिटार जुल। अले गिटार चाहिँ थायेगु न्हापांनिसें। अले गिटार थायेबलय् जितः फर्स्ट गिटार स्यनादीम्ह चाहिँ लिटल स्टार श्रेष्ठ जु। वय्कलं चाहिँ गिटार स्यनादिल, अले गिटार सय्केगु। गिटार सय्काः लिपा गिटारय् नं नोट्स त स्टाफ नोटेसन धयाः धाइ। नोटेसन त स्वयेगु, नोटेसन स्वया स्वया गिटार थायेगु, स्वया स्वया गिटार थायेगु। आः न्हापा जूसा चाहिँ व नोटेसन स्वयेबलय् नं झीसं व चिं दइ, संगीतया चिं दइ, व चिं अनुसार झीसं सीकेगु, अले व अनुसार थायेगु। आः वया ट्याब धयाः नं दु, थर्ड नम्बर स्ट्रिङयाले चाहिँ 3 नम्बर धयाः दइ। आः यक्व ट्याबं यक्व अःपु नोटेसन नं। आः थ्व समय अनुसार टेक्नोलोजी एडभान्स जुया वंगु जुया, न्हापा चिज नं अःपुया वनाच्वंगु दु का, जितः अत्ता। अले बाजा कि व बाजायात सुर कयाः हालेमाल नि। अले अथें तुं झी खालि अथें जक हालेबलय् टाइमय् खालि अथें हालेबलय् सुर गुफुं गुफुं जुइ जुल। अले व जूसा छगू बाजा जूसा बाजायात ज्वनातइ जुल, बाजा थः आवाज बियाच्वनी, स्केल बियाच्वनी। व स्केलय् दुने हालेत लागि चाहिँ बाजा त इम्पोर्टेन्ट। व हिसाबं चाहिँ गिटार थाना। अच्छा, अच्छा। धाःसा छितः हार्मोनियम अथे किबोर्ड, गिटार चाहिँ छिं सय्कादिउ दु, छितः ह्वः का। सय्कू ला मखु, हार्मोनियम सय्कू जुल, हार्मोनियम बाजा सोझे का। तर बाजा थाना चाहिँ व लजगाः मखु, छगू हबी रूपं जक जिं चाहिँ न्ह्यःने न्ह्याका का। अच्छा। अले आः थ्व म्ये झ्वलय् छि संकिपा म्ये अथे छिगु छगू एल्बम नं दु, जिगु म्हगस धकाः मला। थ्व एल्बमया बारे धयादिसँ ले, थ्व एल्बम गुकथं छि एल्बम पिथनादिया नापं थ्व एल्बम झीसं युट्युबपाखें थौंकन्हय् दय्के दइ मखु, थुके बारे धयादिसँ। गय् म्ये दुथ्याःगु दु, उके बारे धयादिसँ। जिगु म्हगस धाःगु जिं नेपाल सम्बत 1127, 1122 दँ धयाः धाइ नि मला, व साल। अच्छा। पिकानागु जुल। व एल्बम पिकानागु न्हापांनिसें म्ये हालेगु सःगु हिसाबं छपु छपु म्ये चाहिँ कलेक्सन न्हापा उ टाइमय् छपु छपु म्ये कलेक्सन यानाः एल्बम लिकायेगु चलन दु। लिपा सोलो एल्बम हे पिकायेगु हिसाबं चाहिँ सोलो एल्बम लागि तयारी याना 1127 पति पिकाना। व टाइमय् नं एल्बम पिकायेगु चिज चाहिँ झीसं गथे जुइ धयाः धाल धाःसा फाइनान्सियली नं स्वयेगु खःसा व सिंगरं हे दक्वं चिज इन्भेस्ट यायेमाःगु जुल। अले व टाइमय् छगू घटना छु जू धाःसा झी अप्वः यानाः चाहिँ झी चक्का पिकायेगु चाहिँ थ्व स्वन्तिबलय् टाइमय् नयाँ वर्ष झी न्हूदँया टाइमय् एल्बम न्यू उकिया लागि टार्गेट यानाः चाहिँ पिकाः। उबलय् जि अडियो चक्का नं जुल, अले सिडी चक्का नं नकतिनि नकतिनि उबलय् टाइमय् वइच्वंगु जुल। अले सिडी चक्का नं व हिसाबं पिकायेगु धयाः चाहिँ सिडी चक्का नं उबलय् टाइमय् पिकाना। तर गथे जुल धयाः धाल धाःसा एल्बम पिकायेमाःगु प्र्याक्टिस नं याना, प्र्याक्टिस याना, प्र्याक्टिस याना, न्हिं 3-4 घण्टा नं प्र्याक्टिस याना। अले लिपा सः सुयाबिल छु। सः सूबलय् टाइमय् हाले मफुत का जितः ला। झन् एल्बम पिकाःबलय् मोहनी सिधयाः स्वन्ति वन। अले उबलय् झन् व म्ये जक रेकर्ड यानाः मास्टर दय्केगु, मास्टर त अले लिपा हानं चक्का डब यानाः दक्व यायेमाःगु जुल नि। हाले मफु, हाले मफु का। डाक्टर हे क्यं वनेमाः का। कटु स्यानाः। अले लिपा डाक्टर क्यं वनाः नं उबलय् टाइमय् डाक्टर क्यंबलय् डाक्टरं छंगु गलालय् प्रब्लम दु, थन ला अपरेसन याये मानि धकाः धयाहल। दाला सातु हे वन का व टाइमय् ला। छु याये, छु याये धया। उबलय् टाइमय् दु झी मिडियाकर्मी पासा रेखा शाक्य नं दु। अले वय्कलं चाहिँ का, अय्सा चाहिँ थन चाहिँ झी क्षेत्रपाटी छगू अस्पताल दु, क्षेत्रपाटी निःशुल्क अस्पताल धाःगु दु, अन वनाः क्यं धया, अन वनाः क्यं, अले अन डाक्टरं नं नेवाः ला, छि छु याये ले धया न्यन चाहिँ। छु याये, म्ये हालेगु का जि धया धया। छन्त छु जुल धया, कथु स्याः हल, स्याः जिं छकः स्वये धया धया, आः या धया, आः। डाक्टरं आः यानाः स्वये धुंकाः नेपालं जितः ब्वः जकं बियाहल। त्यत, छुं जुल मरु, अथे स्यात स्यात, कथु स्यात, व स्यात, थ्व स्यात, जिगु टाइम बर्बाद याये वल छं। का हुँ छ खुरुक्क वना छ, छन्त छुं नं जू मरु धया धाल छु। जि ला ख्वाः ह्याउँसे च्वन मला। अले क्वहां वये ला, कुन क्वहां वये ला? कथु स्याः वये ला नि या। व साइकोलोजी, हजुर, हजुर। अपरेसन ककु चिरे याना, अपरेसन याना, व अन याये मानि धया धाःगु चिज ला, अन क्वहां वये साथं लन का। लन साथं हानं तुरुन्त वना चाहिँ रेकर्ड याना, अले रेकर्ड याना चाहिँ एल्बम पिकात चाहिँ ताल का। हजुर, हजुर। अले थ्व एल्बम दुने चाहिँ गय् पति म्ये दुथ्याः, थ्व दक्षिणकाली मांया धाःगु पति छपु म्ये दुने, व नं थ्व म्ये, थ्व एल्बम पाखें खः कि गथे खः? व एल्बम खः। उके दक्षिणकाली मांया धाःगु फास्ट सङ जुल, जितः अप्वः यानाः फास्ट सङ त यः का, फास्ट सङ उके भचा दु। गथे दु, पासा राजमान सिंह संगीत तःगु पति उके म्ये दु, व नं फास्ट दु। अले गुलिं गुलिं स्लो म्ये नं दु, जिं आफै हे च्वया, आफै हे संगीत तया, आफै हे हालातयागु निपु स्वपु दु। खय्त ला न्हापा जिं भचा भचा च्वं नं च्वया का। अले म्ये च्वयेगु, अले अथे खालि जुल कि म्ये च्वयेगु न्हापा, म्ये नं च्वया। अले संगीत चाहिँ जिं खास चाहिँ मतया, तर छपु निपु चाहिँ थःगु लागि हे संगीत तया चाहिँ हाला। व थें त छपु चाहिँ म्ये चाहिँ सुलेन्द्र शाक्य व पवित्र कसाः नाप स्वम्हेसिगु तया चाहिँ, यलय्‌याम्ह भाजु ख्वपय् वना यःसिंद्यः स्वः वन धाःगु अय् टाइपको म्ये दु का। अले ख्वपय् च्वंम्ह भाजु यलय् वया बुंगद्यः साः वल धाःगु अय् टाइपको म्ये स्वम्हेस्यां मिले जुया हालातयागु दु। व थें त स्याड सङ, अले फास्ट सङ, लभ स्टोरी सङ, अले छगू चाहिँ निफ्वः स्वां धाःगु छगू फिल्म दु का। व फिल्मया लागि दय्कूगु छपु म्ये दु का। व चाहिँ कविता जोशी नाप हालागु पति ल्यू ल्यू न्ह्यः न्ह्यः वया ह्याके मते छं जितः धाःगु। व अय् पति डुएट म्ये नं तया चाहिँ व कम्बाइन याना दक्व म्ये चाहिँ पत्याम पतिले भेरिएसन बीगु हिसाबं चाहिँ कम्बाइन याना चाहिँ दय्कातयागु एल्बम खः। ओके, आः झी थ्व झ्वलय् झी एल्बम पाखें दक्षिणकाली मांया धाःगु पति म्ये युट्युब पाखें दु, व छकूचा सेयर याये ला? म्ये हालेगु? मखु, झी युट्युब पाखें सेयर याये, नाप आः छि म्ये हालेगु दय्तनि, झी अनंलिपा थ्व म्ये सेयर याये धुंकाः थ्व म्ये बारे छकूचा झी खँल्हाबल्हा याये, अनंलिपा चाहिँ छिगु पाखें नं म्ये न्यने मजिल सा। दक्षिणकाली माई, यःम्ह मन्त कि पाई। दक्षिणकाली माई, यःम्ह मन्त कि पाई। छंगु जक सेवा याया, यःम्ह छखे लाइ। दक्षिणकाली माई, यःम्ह मन्त कि पाई। दक्षिणकाली माई, यःम्ह मन्त कि पाई। छंगु जक सेवा याया, यःम्ह छखे लाइ। दक्षिणकाली माई। छं छकः जितः दर्शन बिया, व छम्ह जितः वरदान दु। छं छकः जितः दर्शन बिया, व छम्ह जितः वरदान दु। कि मखुसा वइत पाइ, दक्षिण काली माइ, यःम्ह मन्त कि पाइ। छंगु जक सेवा याया, यःम्ह छखेलाइ, दक्षिण काली माइ। छं छकः वइगु म्हगसय् वनाः जिगु मनया खँ कनाब्यु। छं छकः वइगु म्हगसय् वनाः जिगु मनया खँ कनाब्यु। कि मखुसा ल्यूल्यू वइगु, कि मखुसा ल्यूल्यू वइगु मोहनी तयाब्यु। दक्षिण काली माइ, यःम्ह मन्त कि पाइ, दक्षिण काली माइ, यःम्ह मन्त कि पाइ। छंगु जक सेवा याया, यःम्ह छखेलाइ, दक्षिण काली माइ। ओके, थ्व न्ह्यइपुसे च्वंगु म्ये बारे भचा धयादिसँ। थ्व भचा जिं न्यनाबलय् रोमान्टिक प्लस भचा भचा कमेडी थें च्वं। छाय्धाःसा फर्स्ट पति लाइन स्वयेबलय् भतिचा कमेडी टाइपया पति नं वः मला। थ्व गुकथं म्ये खः नाप, अले थ्व सुटिङ गुकथं जुल, छि नं दु थुके मला, थुके भिडियो पाखे गिटार ज्वनाः छि नं खना, थुके बारे धयादिसँ। थ्व म्ये अनिल नकःमि, झी पासा छम्ह दु, वय्कलं चाहिँ खास नं वीरेन कुमार शाक्य धइम्ह झी दाइ दु, बिट्स रेकर्डिङ स्टुडियो आः नं चलानाच्वंगु दु। अच्छा। अन वयाः चाहिँ गिटार थनाः म्ये हालाच्वंगु छु, व अनिल नकःमि। शब्द चाहिँ दक्षिण काली माइ हाकुम्ह मिसा ला लाइ धयातःगु छु। अच्छा, अच्छा। अले लिपा लय् एक न्यना तसकं बांलाः ताल। अले जिं अनिल नकःमियात चाहिँ रिक्वेस्ट याना। थ्व म्ये जिं हाले, जितः ब्यु धया। सुरुं चाहिँ वय्कलं जिं हे हाले हो धया। अले हानं रिक्वेस्ट याना, जितः बिले प्लिज धया। बांलाः ताःगु जुयाः जितः तसकं बांलाः ताल। अले वय्कलं व म्ये बियादिल। अले शब्द भचा हाकुम्ह मिसा लाइ धया, अले हाकुम्ह मिसा धइम्ह बांमलाःगु किसिमं हानं सेन्स वनी। अले फिमेलपिन्त डोमिनेट जुइ, मखु ला, सुइत नं झीसं कलरं कयाः, स्किन कलरं कयाः, वा फिमेल धया विशेष अथे किसिमं डोमिनेसन मजुइक भचा जुइ माली धया जिं अले पासा अशोक श्रेष्ठ वय्कःयात वनाः चाहिँ थ्व शब्द च्वका। अले वय्कलं दक्षिण काली माइ थिम छगू चाहिँ स्यंके मज्यू। दक्षिण काली माइ यःम्ह मन्त कि पाइ धयाः चाहिँ वय्कलं दय्कादिल। अले छंगु जक सेवा यायां यःम्ह छखे लाइ। न्ह्याबलें द्यःथाय् जक वनेगु, भगवान जितः चाहिँ व मिस्तम्ह लायेमा, मिस्तम्ह लायेमा धयाः धयाच्वंतले मेम्हेस्यां व मिसायात बाकी धुंकी धइगु हिसाबं कन्सेप्टं चाहिँ थ्व पासा राजमान सिंहं डाइरेक्सन यानादीगु खः। थ्व म्ये सुटिङ यानागु दक्षिण सुटिङ यानागु। अले छिसं व याद जुल मला, व म्ये सुटिङ यानागु वाया वयाच्वंगु थ्व हे टाइमय् पत्ति जुइमा आये थें तुं टाइमय्। अले सुटिङ याये उबलय् टाइमय् भचा रेयर का व टाइमय्। फ्रिक्वेन्टली उलि सुटिङ जुइ मखु। अले सुटिङ जुइन धाल कि थः नं लय्ताः का, थःगु नं भिडियोत टिभी वइन धइगु किसिमं चाहिँ, अले युट्युब धइगु नं मरुनि व टाइमय् ला। अले व हे हिसाबं चाहिँ सुटिङ याये धयाः वना, थन पासापिं वना वये, वना वये, वना वये धयाः हे। व सुटिङ स्वयाः अप्वः पिकनिक थें जुल का। दक्व पासापिं दक्व गाना, माइक्रो रिजर्भ याना, दक्षिण काली वना, सुटिङ याये धयाः वना। सुटिङ याये न्हिच्छि वा जक वया, वा जक वया, सुटिङ याये खं। छकू टुक्रा जक सुटिङ याये खं। वा जक वल का। अले हानं कन्हय् खुन्हु वना, हानं कन्हय् खुन्हु नं दक्व पासापिन्त ब्वना यंका, होल पासापिन्त ब्वना यंका, व सुटिङ याना। अले व सुटिङय् छगू न्ह्याइपुसे च्वंगु चिज छु दु धयाः धाल। का सुटिङ याये धयाः धाल, थन का च्व थथे अथे धयाः डाइरेक्टरं स्यने जुल, का धयाः जिं नं हिसाबं याना। अले व म्ये एडिटिङ याये टाइम वल, अले एडिटिङ टाइम याःबलय् टाइमय् कीर्ति श्यामसुन्दर जोशी दाइ दी, वय्कलं एडिटिङ यानादिल। अले जिं नं एडिटिङ स्वः नि धया, जिं नं स्वः वन। अले चान्हय् जक याये हो त, जिं न्हिनय् निसि ज्या दु धया, का धया। चान्हय् वना जिं नं स्वः वन धया, 10 बजे ति पति जाजि नया स्वः वना एडिटिङ, अब गय् जुइ छु जुइ धया, कम्प्युटरय् च्वना एडिटिङ याये। एडिटिङ स्वया ला जि ला 5 मिनेट नं अन च्वने मफु का। 5 मिनेट अन च्वनुबलय् दल न्ह्यः वये धुंकल का। ओहो, एडिटिङ ला जिं जिन्दगी ल्हाः ज्वरे नं जिन्दगी जिं एडिटिङ याये मखु। व एडिटिङ याये धुंकल ला टुक्रा, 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 अन च्वं टुक्रा ज्वरे याः, अन्ते, अन च्वं टुक्रा ज्वरे याः, अन्ते, ओहो, 5 मिनेटया लागि रातभरि बिते यात। रातभरि बिते याना चाहिँ व कन्हय् खुन्हु तयार जुल। जिं ला ल्हाः ज्वरे याना जिन्दगी जिं थ्व थ्व याये मखु, तर याये मेरे याते। तर समय थ्व किसिमं परिवर्तन जुयावल कि आः वया जिं एडिटिङ याये मखु रे, ज्या हे याये याये माल। तर व रातभरि एडिटिङ चाहिँ थौंकन्हय् अथे याना चाहिँ जुइ मखु। थौंकन्हय् एडिटिङ याइबलय् नं 3-4 दिन लगे जू, भचा बांलाक याइबलय् टाइमय् 10 दिन तक नं लगे जू खःसा छम्ह किजा भेष महर्जन धाइम्ह किजाया छपु म्ये दु का, हाल हाल धाःगु म्ये जिं 40 दिन एडिटिङ याना छपु म्ये। ए। अच्छा। व एडिटिङ यायेत नं तसकं तःधंगु पेसेन्स माः खनी, पेसेन्स चाहिँ मदय्क चाहिँ याये फइ मखु खनी। तर अथे खः, लिपा एडिटिङ याना वंसे चाहिँ थःम्हेस्यां जब क्रिएसन याना वनीबलय्, अले सिधया वइबलय्, दक्वस्यां स्वइबलय् बांला बांला धाइबलय् मन भचा आनन्द जुइ, व चाहिँ जू का। तर आः लजगाः व हिसाबं याइबलय् टाइमय् जिं क्यामेरा जक याये, एडिटिङ याये मखु धया धाये चाहिँ मिले मजू। एडिटिङ चाहिँ याये माःगु अवस्था वइ। अले अप्वः यानाः जितः चाहिँ थ्व वइ, थ्व ज्या वइबलय् नं मला छिसं एडिटिङ याये माःनि धया धया वइ छु अप्वः यानाः। अले क्यामेरा जक मगाः, एडिटिङ नं याये माल। अले क्यामेरा व एडिटिङ याइबलय् अप्वः टाइमय् अकुपाइड जुइ का। अच्छा। अले थ्व क्यामेरा पर्सन जूम्ह म्हेस्यां चाहिँ ल्यूल्यू हे थ्व एडिटिङ नं नाप नाप हे वय्कलं हे याये माःगु जुल का मखु ला सर? छाय्धाःसा क्यामेरा, हजुर, क्यामेरा पर्सन जक स्यनीसा गुपति भिडियो मिले जू, गुपति गन थालक दु, गु इलय् चाहिँ जि ओके धयागु खः, गु इलय् पति भिडियो चाहिँ मिले जू धकाः क्यामेरा पर्सन जक स्यू कारणं यानाः एडिटिङ नं वय्कलं याये माःगु जुइ। अथे व जक मखु, मेगु छगू नं प्लस पोइन्ट दु। छगू चिज चाहिँ गय् धया धाल धाःसा एडिटर धइम्ह चाहिँ छगू, क्यामेराम्यान नं पर्दाया ल्यूने च्वंम्ह खः, एडिटर नं पर्दाया ल्यूने च्वंम्ह खः। तर क्यामेराम्यानत अझ एनहान्स याइम्ह पति चाहिँ एडिटर जुइ का। अच्छा। छम्ह डाइरेक्टरया लुप होल्सत जू, आः गनं थासय् खिचय् यानाच्वनीबलय् टाइमय्, मखु ला, अन छुं छकू खन, अन छकू चाहिँ क्यने मज्यू चिज चाहिँ छकू चाहिँ खने दत धया धाल धाःसा व काटे यायेगु, उइत फाइन ट्युन यानाः चाहिँ एकदम रिफ्रेस दय्काः चाहिँ एकदम छगू फाइनल निचोड हे हइम्ह एडिटर जू जुया चाहिँ एडिटरया तसकं तःधंगु रोल दइ का। इभन छम्ह डाइरेक्टरत चाहिँ बांलाक डाइरेक्टर खः धयागु चिज चाहिँ आभास बीगु लागि चाहिँ एडिटरं यक्व हे चिज उके रोल म्हिताच्वनी का। व हे झ्वलय् चाहिँ छगू चिज चाहिँ मेगु छगू प्लस पोइन्ट चाहिँ छु दु धया धाल धाःसा एडिटर जुइबलय् टाइमय् व एडिटरं थ्व क्यामेराम्यानं गन गन स्यंकल धया दक्व हे ठ्याक्कै सी दइ। डाइरेक्टरं थन थन मिस्टेक याःगु दु, थन थन एडिटरं थथे जूगु दु धया धया चाहिँ व चाहिँ ठ्याक्कै सी दइ जुल। अले एडिटर जुल कि चाहिँ क्यामेराम्यान जुइ झन् अःपु खनी का। जस्तै झीसं छगू छुं खिचय् यानातःगु दु, छुं खिचय् यात, छुं खिचय् याःबलय् उके झी खिचय् झ्वलय् चाहिँ कम्पोजिसन धाःगु दइ, झी फोटोलय्, भिडियोलय्, छिसं गुलि तक स्यू, भचा भचा स्यू जुइ पक्का। व कम्पोजिसन धाःगु, कम्पोजिसन मिले मजुल कि चाहिँ उलि व स्वयेबलय् चाहिँ मजा पिहां वइ मखु छु। अले स्वयेबलय् छु मिले मजू, छु मिले मजू थें जुइ। अले कम्पोजिसन ठ्याक्क लात कि चाहिँ मिले जुइ। अले व चिजत चाहिँ एडिटरं ठ्याक्क मिले याइ जुइ। व फ्रेमत स्केलिङ यानाः, टप्पा यानाः याइ जुइ। इभन चाहिँ थ्व हे छगू गय्, थ्व आशाकुटी फिल्मय् गय् जू धाःसा छगू सट दु छु। व सट चाहिँ कन्टिन्यू करिब 5 मिनेट, 6 मिनेट, 7 मिनेट हे दइ ला। 7 मिनेट्स चाहिँ व निम्हय्सिगु कन्भर्सेसन दु छु। निम्हय्सिगु कन्भर्सेसन जुयाच्वनी। कन्भर्सेसन जुइबलय् टाइम व क्यामेरा कन्टिन्यू हे दु छु। उयो धुंकाः उयो वनी, उयो धुंकाः वनी, निम्हं वइ, अथे वइ। अले व तं चायाः, मिजं तं चायाः चाहिँ अन स्वात्त मिंक ल्वखां वनी छु। लास्ट एन्डिङय् चाहिँ। तर व एन्डिङय् चाहिँ ल्वखां ठ्याक्क पिहां वनीबलय् व सट ओके जुल, ल्वखां पिहां वनीबलय् ल्वखां बन्द छु। दुने चुकः तयातःगु दु खनी, च्याके मज्यू। अले व ला क्यामेराय् वल, व सट हे सिधि वनी जुल। अले व चिजत झीसं गय् यानाः याना धाल धाःसा व एक क्यामेरा व ल्वखाय्‌पट्टि वंबलय् चाहिँ जुम यानाः चाहिँ मिसायाथाय् ठ्याक्क क्यनीबलय् टाइमय् व मिसा ख्वाः खिउँसे च्वंकाः ल्वाइ जुया। ख्वाः खिउँसे च्वंबलय् व अन क्यामेरा न्ह्यःने दं दं वंगु, व ल्वखाय् न्ह्यःने दं वंगु सिन ठ्याक्क काटे जुल। ए, हजुर, हजुर। नर्स व मयाः जूसा व सट हे सिधि वनी। अले व थें तुं यक्व ट्रिक्सत दइ छु। जस्तै आः नं जिं छिनाप खँ ल्हानाबलय् छिसं छ्यं संकाच्वन नि। व चिज जिमु भाषां इन्सर्ट धयातइ मला। व इन्सर्ट छकू बिचय् लगे छिराइले गय् व सिन बांलाइ छ। अयो चिज चाहिँ दक्व एडिटरं सियाच्वनी छ। अले कायेबलय् टाइमय् जिं अन क्यामेरा ट्याक्क स्वया व भिडियो रोल जुइ, झीगु सामा रोल। रोलिङ जुइबलय् टाइमय् थ्व सिन थनंनिसें स्टार्ट जुल, आः थन काटे जुइ धया ठ्याक्कै सिन। व हिसाबं चाहिँ एडिटर जुइबलय् यक्व प्लस पोइन्ट दु का, क्यामेरा पर्सनत। अच्छा। अब थ्व एडिटिङया हिसाबय् चाहिँ नि न्हापा न्हापा ला व रिलय् चाना याइ धकाः धाइ नि मला। उकिया कम्पेरिजनय् थौंकन्हय् ला सिक्क अःपु नि मखुला। व इलय् आः रिल चाना, रिल स्वाना, गुगु कथं याइ धकाः धाउ नि मला। थौंकन्हय् आः झीसं कम्प्युटरय् रिल काटे नं याये ज्यू, डिलिट नं याये ज्यू, हानं माःसा हानं उइत हानं रिस्टोर नं याये ज्यू, थौंकन्हय् ला यक्व अःपु थें च्वं मखुला सर। व ला पक्का खः जुल मखुला। आः न्हापा न्हापा रिल स्वाना यानाबलय् टाइमय् ला कतक जिल दुहां मवइनि व टाइमय्। हजुर। न्यनो भर, जिं नं। न्यनो खः। तर जिं नं न्यनो हे खः, तर आः जि भचा भाग्यमानी धायेमाली छगू हिसाबं छकलं सुरु यानाबलय् छकलं डिजिटलय् वये धुंकल, छकलं 1080 धया HD क्वालिटीलय् वये धुंकाः जक जि दुहां वयागु जुल। तर उके बारे जिं नं स्यू, न्यना तया, रिल चाना गुलि थाकु गुलि दुःख जुइ धया धया धाःगु चिज चाहिँ। तर आः उके हिसाबं आः टेक्नोलोजी यक्व अःपु, अले इभन आः झी ग्रिन स्क्रिन धया दु। ग्रिन स्क्रिन धया थन ल्यूनेपट्टि साइडय् ला ब्याक साइडय् चाहिँ वांगु पर्दा तये, अले छित अमेरिका माल, अस्ट्रेलिया माल अन थ्यंका बी। अखन जिं न्हाचः धाइ नि भेष मर्जन व जिं ग्रिन स्क्रिन यानागु जुया एकदम टाइम लगे जू। व VFX दुने लाःगु, तर जिं VFX तसकं बांलाक याये मसः, सय्‌का च्वनागु खः। व हिसाबं व 40 दिन मछि लगे जूगु जिं एडिटिङ याना, व VFX याये माःगु जुया भचा थाकुल। आः थौंकन्हय् व हिसाबं अले छपु जः दयाः नं छाय् खिउँसे धया धाःगु छपु म्ये चाहिँ सुरेन्द्र तुलाधरं डाइरेक्सन याःगु दु। उके जि हे आफै हे म्हिता तयागु दु। व कोरोना कालय् लग, कोरोना टाइमय् छु याये छु याये जुया जुल। अले सुरेन्द्रजी झाया चाहिँ का मजि आः छपु म्ये झी सुटिङ याये माल का कोरोनाया बारे, जनचेतना हिसाबं याये माल धया धया धाल। अले उबलय् टाइमय् चाहिँ गनं पिहां नं वनेम्वाः, छुं नं याये म्वाः, छेँय् जक च्वनानिगु जुल। अले छेँय् च्वनानिगु जुया चाहिँ जिं चाहिँ दाह्री नं मचाना, दाह्री नं तताः हला। का थुकिया लागि रोल मिले जूम्ह छि हे खः का, छि हे च्वनेमाल ला धया धया धाल छु। अले जि माःगु कि जिगु दाह्री माःगु ले, थ्व ला जिगु दाह्री रोल जुल का धया जिं सुरेन्द्रजीत धाइ, मखु जितः माःम्ह आर्टिस्ट व हे खः धया धया चाहिँ वय्‌कलं चाहिँ जितः म्हितकाः चाहिँ अले जितः दाह्री दुगु सिन तया याना। व कोरोना टाइमय् नं अथे जि चाहिँ कोरोना टाइमय् मनूतय् ज्या मरु, अथे खाली खाली दिन वनी, हजुर। द्यना वनी धया धाइ। तर जितः चाहिँ अथे मजुल का, जि चाहिँ खाली हे मजुल का। कोरोना टाइमय् क्यामेरा व एडिटिङय् तसकं व्यस्त जुल। व टाइमय् नं दाह्री लहिना जि म्हिता तयागु म्युजिक भिडियोत नं दु। व झ्वलय् चाहिँ छगू चाहिँ थ्व कोरोना टाइमय् जः दयाः नं छाय् खिउँसे धाःगु निल शाक्यजुं नं संगीत तयातःगु। अले उके व म्ये सुटिङ यायेगु लागि कोरोना टाइमय् जुल, पिहां वने मज्यू, लकडाउन जुया। लकडाउन जुयाच्वंगु जुल। अले सुरेन्द्रजी कार्ड नं दु, कार्ड दय्‌काः जिपिं वनेगु का। अले वनेबलय् छम्ह चाहिँ सुरेन्द्र श्रेष्ठ धाःम्ह दु, उ चाहिँ थन सिता पाइला नं च्वय् रामनगर धाल गन धापा अन थ्यंक छम्ह कलाकार अन वनाः सुट याये माल। हानं क्वथें तुं मेम्ह कलाकार झी रवि हाडायात भक्तपुरय् वना। दिपा महर्जन हुंकन झी गन धाइ, थन ग्रान्डी हस्पिटल दुथाय्, थन झी तोखा, थन अन खः। हानं मेम्ह आर्टिस्ट चाहिँ उ चापागाउँ। ओहो, वारी पारी, वारी पारी वनाः दक्व सुटिङ याना। अले सन्दीप प्रधान व सरिस्मा अमात्य नं दु, वय्‌कःपिं अमेरिकाय् च्वनादी। अले वय्‌कःपिन्सं नं व ग्रिन स्क्रिनय् खिचय् याना, पर्दा तयाः खिचय् याना हला। व दक्वं जोडे याना। अले उके जस्तै प्यम्ह फिमेल आर्टिस्ट दु, प्यम्हेसित प्यथाय् वनाः खिचय् याना। प्यम्हेसित प्यकः फरक फरक टाइमय् प्यथाय् वनाः खिचय् याना। तर लिपा जोडे याना छथाय् प्यम्ह छथाय् दनाः ठ्याक्कै यानाच्वंगु। जः दयाः नं छाय् खिउँसे धयाः वयेबलय् अय् किसिमं चिज चाहिँ याये ज्यू थौंकन्हय् टेक्नोलोजीलय्। अच्छा, अच्छा। तर थौंकन्हय् सिक्क अःपु जुयाच्वन न्हापा स्वयाः ला। आः अःपु धयागु टेक्नोलोजी खः, सय्‌का वन, सीका वन धयाः धाल धाःसा अःपु हे फु धायेमाली का। थःगु इच्छा दयेमाल का। इच्छा मन्त धाःसा ला, गेना अःपु धाये ला। थ्व छिं न्ह्यथनादिल कि थ्व कोरोना कहरी टाइमय् छि सिनेमेटोग्राफी नाप क्यामेरा गुकथं चले याउ धकाः छिं सय्कादिया धकाः धयादिल मला। गुकथं थ्व क्यामेरा न्ह्यःने छि छम्ह आर्टिस्टया, छि थ्व म्युजिकल क्षेत्रय्, ख्यलय् जुयाच्वनादीम्ह, गुकथं थ्व क्यामेरा ल्यूने क्यामेरा एडिटिङ याउ नाप क्यामेरा दैनि रेकर्डिङ याउ, गुकथं चाहिँ व सुरु जुल, गुकथं चाहिँ सय्कादिया? छिसं धयादिउ छु, एडिटिङ धयादिउ कि गथे धयादिउ? हजुर, हजुर। एडिटिङ निसें कयाः थ्व क्यामेरा गुकथं चले याउ धकाः, गुकथं क्यामेरा रेकर्ड याउ धकाः सय्कादी, अनि गुकथं थ्व आर्टिस्ट निसें, आर्टिस्ट पाखें चाहिँ गुकथं चाहिँ सिफ्ट जुयादिया, थ्व क्यामेरा पर्सन जुयु नाप एडिटर जुयुलि चाहिँ गुकथं सिफ्ट जुल? छुं कारणवश खः कि या दा कोरोना टाइमय् सय्का जक दिया, सय्का उकथं सुरु जु खः कि गुकथं खः? दुहां धया थुके चिजय् वयु चाहिँ मखु। तर भूकम्पया टाइमय् न्ह्यागुसां छगू चिज चाहिँ सय्के माः धइगु हिसाबं चाहिँ व टाइमय् चाहिँ जिगु गुरु हे व युट्युब युनिभर्सिटी हे का। अच्छा। युट्युबय् जक ब्वन्यु, युट्युबय् जक ब्वन्यु, जिं धया नि न्हाचः नं धयागु। भूकम्पया टाइमय् ला न्ह्यागुसां छगू चिज, न्ह्यागुसां छगू सय्के माल। न्ह्याथां गय् याना जिगु छगू सिप सय्के माल धइगु हिसाबं चाहिँ, अले क्यामेरा नं सय्का, एडिटिङ नं सय्का। तर वय् खः युट्युबय् मास्टर क्लास धया दु। यो सय्कीपिं चाहे जूपिं न्ह्याम्हेसिगु लागि नं युट्युब न्ह्याबलें अभेलेबल दु। अले आः सिर्फ सय्केगु लगन व जाँगर जक माल। अले सय्का वंसे युट्युबय् ब्वना, अले एडिटिङया बारे सय्का, अले व याःसा थथे जुइ, ओहो, झनै न्ह्याइपु, व स्वयाः थ्व यायेबलय् झनै न्ह्याइपु, ओहो, थथे नं याये ज्यू खनी, थथे नं याये ज्यू खनी, थथे नं याये ज्यू खनी जुल। अले आः अःपु पक्ष चाहिँ क्यामेरा पक्ष नं अःपु, एडिटिङ पक्ष नं अःपु, ति सायद चाहिँ गय् धया धाल ला। छगू युट्युब च्यानल दु का, टोनी एन्ड चेल्सिया धाःगु दु सायद। टोनी एन्ड चेल्सिया धाःगु दु। उके गय् दु धया धाल धाःसा, व छम्ह मेल व छम्ह फिमेल निम्हस्यां चले याइपिं च्यानल खः। अले इमिसं चाहिँ थःगु किसिमं थ्व सिनेमाटोग्राफी डेभलपया लागि हे जुइमाः वय्कःपिन्सं मला। अले जि दकलय् पहिला क्यामेरा छगः न्यायेमाली का, जिं नं आः क्यामेरा छगः न्यानाः याक्क चले यायेमाली धयाः बिचाः यानाः चाहिँ पासापिन्थाय् वनाः चाहिँ जि छु क्यामेरा न्याये, क्यामेरा छगः न्यायेगु इच्छा जुल धयाः जिं धयागु। पासापिं दक्वं गल्ल न्हिल, दक्वं वाल, जि खनाः वार्र न्हिल। अले छाय् न्हिल ला, जि ला क्यामेरा छगः न्याये धयाः छिमिके सुझाव न्याः वयागु, छिमिसं चाहिँ जितः छाय् अपाय् मजाक उडे नु धयाः का। इमिसं ला, आः थौंकन्हय् जमानाय् जिं थ्व क्यामेरा न्याये धयाः छिमित स्यनाबियागु खः ला। छ आफै हे सय्केगु, युट्युबय् स्वयेगु, ति नेटय् स्वयेगु, गु क्यामेरा छन्त फिजिबल जू, व क्यामेरा छं न्यायेगु का धयाः धाल। अले एक बिचाः याना, ओहो, खः खनी का धयाः धयाः मनय् बिचाः याना। अले व हे हिसाबं जितः चाहिँ एकदम बांलाःगु क्यामेरा, थौंकन्हय् लेटेस्ट क्यामेरा छु दइ धयाः चाहिँ जि 2018 पट्टि हे खः, 2017 या एन्ड धाःबलय् 2018 या फर्स्ट पट्टि हे। अले जिं क्यामेरा छगः चाहिँ थ्व जितः माःगु क्यामेरा खः धयाः जिं आफै हे पत्ता लगे याना व क्यामेरा जिं हया, क्यामेरा न्याना हया। जिं चाहिँ अन वना चाहिँ न्यू रोडय् वना जितः थ्व क्यामेरा छगः हयाब्यु धयाः क्यामेरा मरु, इमिसं मगाः यात, मगाः याना चाहिँ 10 दिन, 15 दिन टाइम का, का छंगु क्यामेरा थ्यन काः वा धाल, जिं वना काः वना। क्यामेरा ज्वना हया, क्यामेरा ज्वना व चले याये, गय् याना का, जिं ला छुं हे चले याये सं, क्यामेरा ला छुं फिटिक्क टुक्रा छकू नं स्यू मखु, व गन टिल, व एक ह्याउँगु बटन टिल कि रेकर्ड जुइ धयाः चाहिँ स्यू। व बाहेक ला जिं क्यामेरा बारे छुं हे मसिल। अले मस्यूबलय् जिं युट्युब च्यानलय् छगू चाहिँ टोनी एन्ड चेल्सिया धाःगु छगू साइट दु। अले अन साइटय् वनीबलय् टाइमय् झीसं चाहिँ युट्युब साइटय् यक्व प्लेलिस्ट दु। प्लेलिस्टय् जस्तै छु क्यामेरा खः, जस्तै जिं कयातःगु प्यानासोनिक लुमिक्स GH5 धाःगु क्यामेरा कयातःगु, व क्यामेराया बारे अन वन धयाः धाल धाःसा वं सिधा च्वना वया। का थ्व चाहिँ छिमिसं चाहिँ मोबाइलय् स्वये मते, छं ल्यापटप चाय्कि, छं कम्प्युटर चाय्कि धयाः धाइ, छं कम्प्युटर चाय्कि। का क्यामेरा न्ह्यःने ति, आः जिं छु छु धाल व हे यात। कम्प्युटर क्यामेरा काल न्ह्यःने ति। का थ्व बटन टिल कि थ्व जुइ, थ्व बटन टिल धाःसा थथे जुइ। थन त्यो लिपा थथे यायेमाल, थन लिपा थथे यायेमाल। मचा छम्ह मचायात ल्हाः ज्वनाः झीसं न्यासि वनेगु गय् सय्केगु खः। इमिसं अय् किसिमं स्यना हइ। अय् किसिमं छगू छगू व क्यामेराय् दुगु फंक्सन, A to Z function वं दक्व हे वान बाइ वान थरो, थरो किसिमं चाहिँ इमिसं चाहिँ अपनाः स्यनाबी। धायेबलय् व क्यामेरा छगः जक मखु। उइके थन चाहिँ मार्केटय् वइ न्हू क्यामेरा वल कि हे इमिसं वके बारे थरो सय्काः का थथे याना चले याउ, थन टिउ, थन थथे याउ, थन थथे याउ, दक्व स्यनाबी। अपाय्चं ल्हाः ज्वनाः हे इमिसं का थ्व टिउ, आः थ्व या, थ्व तुंगा, थ्व या, थ्व टिउ, थथे जुइ, थ्व टिउ, थ्व जुइ, थ्व फंक्सन हे थ्व धाउ रे। अथे याना स्यंकेल न्ह्याम्हं सइ, मसइ ला। अय् जुयाः जिं नकतिनि धयागु छु। झीसं सय्केगु खःसा छुं हे थाकु मजू। छुं हे थाकु मखु, उमेरं नं छेके मखु, छुकिं नं छेके मखु। व प्यासन दयेमाल, प्यासन छु खः वयो। उइके सय्केगु धैर्यता दयेमाल। सय्के चाहे जुल धाल धाःसा सुनानं उइत पने फइ मखु। धाइगु छगू उखान नं दु नि, छिसं स्यू ला मस्यू ला? व सुं चाहिँ यदि सय्के चाहे जूसा, सय्के चाहे जूसा उइत सुनां पने नं फइ मखु। सय्के चाहे मजूसा उइत सुनां स्यने नं फइ मखु रे। सय्के चाहे मजूम्हय्सित न्ह्याक्व हे स्यंसां स्यने फइ मखुत। सय्के चाहे जूम्हय्सित सुनां पने फइ मखुत नि, वल न्ह्याथें हालतं नं वं सय्केगु जुल। अय्जुयाः चाहिँ सय् सय्केगु खःसा चाहिँ व चिज चाहिँ ओपन सोर्स खः जुयाः चाहिँ व फु। तर जितः आः तक नं जिं छगू चिज छु धाःसा सुं नं सय्के चाहे जू खःसा, व सय्के चाहे जूपिन्त जि स्यनेत तयार दु आः नं। जिं नं स्यनाबी। जिं नं अथें मेपिन्के युट्युबं सय्कूगु खः, जिं नं स्यनाबी। अले जि थ्व हे झीगु थन च्यानल मार्फत छगू चिज चाहिँ छु धाये मास्ति वः धाल धाःसा खः, जिगु लजगाः कथं चाहिँ जिं चाहिँ थ्व क्यामेरा व एडिटिङ जिं पेसा यानाच्वनागु खः। तर सुं चाहिँ सः बांलाःम्ह पति वा सुं याये चाहे जूम्ह पति आर्थिक रूपं कमजोर जुयाः वं उयो म्युजिक भिडियो दय्के मफुगु खःसा, उयो लागि चाहिँ जिं छगू छु याये फु धाल धाःसा, जिं तर्फं फुपरी हिसाबं चाहिँ जिं श्रम यानाः जिगु क्यामेरा एडिटिङ चाहिँ जिं वय्कःपिन्त सहयोग यानाः चाहिँ जिं चाहिँ उमित ग्वाहालि याये लागि जि तयार दु। हजुर। थुकी झ्वलय् अले छि क्लास नं कयाच्वनादियो धकाः धयादियो, उके बारे नं धयादिसँ ले, गुकथं क्लास कया? युट्युबय् धयादियो। आः व का झीसं लर्निङ प्रोसेस धइगु गबलें चिज नं फुइ मखु जुल। व स्वयां न्हू हानं मेगु वइ, व स्वयां न्हू हानं मेगु वइ। अझ थ्व त गय् किसिमं याये जुइ धयाः स्टिल लर्निङ धइगु चिज त्वःते मज्यू हिसाबं जिं आः नं सय्काच्वना, आः नं ब्वनाच्वनागु दु। अब ब्वनीगु चिज जब टोटल कि झी अपडेट मजुइ, अपडेट मजुल कि चाहिँ झीसं न्हू न्हू चिज, आः थुके चिज, थ्व चिज थ्व नं खः कि थौंकन्हय् मनूत अप्वः हे झी स्वइपिं, स्वकुमि भाजु मय्जुपिं त अप्वः सी धुंकल छु, थ्व बांलाः, थ्व बांमलाः, थथे याःसा ज्यू, अथे अथे। अय्जुयाः क्वालिटी मेन्टेन नं झीसं उत्तिकं हे याये माःगु दु। क्वालिटी मेन्टेन मजुइक ला थ्व चिज ला जुइ हे मखु जुल। अले क्वालिटी मेन्टेन यायेगु नं स्टडी उत्ति हे आवश्यक जिं खं का। म्हिगः म्हिगः जिं खिचय् यानागु भिडियोयात आः जिं गय् यानाः बांलाक फइ धयाः। दकलय् दकलय् फर्स्ट फर्स्ट टाइम जिं यानागु भिडियो वा इभन जिं चाहिँ 3 महिना न्ह्यः यानागु भिडियो खःसा व भिडियो हानं बिल ला जिं अझ व स्वयां बांलाक याये फु धयाः दु। जब जिं छुं सय्के धुंकाः त व फिल जुइ, आः तक नं द जू व। जिं व न्हापा यानागु भिडियो द आः हाकनं वये भिडियो द वये टाइमय् अथे यानाः सुट याकल धाःसा जिं थ्व तरिकां याये फु धयागु चिज। अले व नाप नापं छगू जस्तै थ्व एडिटिङ नाप नापं एडिटिङ यायेगु छगू ज्वरय् यायेगु जक पक्ष खःसा कलर ग्रेडिङ धाःगु मेगु पक्ष दनि का अझ। अले कलर ग्रेडिङ याइबलय् टाइमय् कलर ग्रेडिङ धइगु छगू मुड का। छम्ह मनू स्याड जुयाच्वन धाल धाःसा व स्याड एन्भाइरोमेन्ट चाहिँ झीसं हयेगु लागि ब्याकग्राउन्ड म्युजिकं उतिकं रोल म्हितीगु खःसा कलर ग्रेडिङं चाहिँ उके उतिकं रोल म्हिती का। झीसं कलर ग्रेडिङय् ब्वनीबलय् येलो टोन धइगु छु, ह्याप्पी टोन, येलो येलो टोन वल धाल धाःसा खुसी जुइबलय् टाइमय् चाहिँ येलो टोन जुइ धाल धाःसा यदि दुःखी जुयाच्वन, एकदम स्याड क्यनेमालसा व ब्लू टोन पट्टि वन, ब्लू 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 फ्लोरेसेन्ट पट्टि वन, ब्लू ब्लू वन धाःसा व चाहिँ स्याड जुयावनी। अले व हे हिसाबं व मेगु मुड छु खः व अनुसारं कलर ग्रेड यानाः चाहिँ व साइडय् झीसं यंकेमाः। तर उके अर्थ झी हानं तसकं बांलाःम्ह कलरिस्ट धाये नं मखु। झी नेपालय् टप टपपिं कलरिस्ट दु, कपिल पराजुली धाःम्ह दु, व छक्का पन्जा युति यानाच्वंपिं। इमिसं चाहिँ कलर ग्रेडिङ याइबलय् झी नेपालय् इपिं नां चले जूपिं तसकं बांलाःपिं कलर ग्रेडिङ कलरिस्ट खः। अले इमिसं चाहिँ छक्का पन्जा युति म्ये छिसं स्वयादिल धाःसा याद यानादिसँ, व एकदम स्याचुरेटेड जुइ, कलर एकदम भाइब्रेन्ट जुयाः दक्व कलर एकदम खने। ह्याप्पी जुइबलय्, कमेडी जुइबलय् भाइब्रेन्ट कलरत पिकायेमाः। छक्का पन्जा छक्का म्ये स्वयादिसँ। ए दाजु समय देऊ न धाःगु दु नि, नारीमा घुम्न जाऊँ, छु धाःगु ल्वःमन जितः। हजुर। हिरो लाग्ला नाइलनको साडीले धाःगु म्ये। इपिं म्ये छकः याद यानादिसँ, इपिं कलर गयो भाइब्रेन्ट जुयाः मला वइबलय् व ह्याप्पी मुड व झीसं कमेडी जुल कि चाहिँ अले अथे कलर यायेमाः। अले कलर ग्रेडिङ धइगु छुट्टै च्याप्टर जू जुयाः चाहिँ मला कलरिस्ट जुइगु खःसा कलरिस्टय् नं हानं स्कोप दु का, यक्व स्कोप दु। यदि एडिटर बाहेक नं हो का, एडिटरं चाहिँ व छगू फिल्म, क्यामेराम्यानं छगू खिचय् याना हये धुंकी, खिचय् याःगु त हानं एडिटरं चाहिँ व चाना चाना टुक्रा टुक्रा याना चाना छगू लाइनय् जोडे, टाइमलाइनय् छगू हे लाइन दय्काबी। व दय्के धुंकाः लिपा, अले लिपा चाहिँ कलरिस्टया ज्या वइ का। कलरिस्टं चाहिँ उइत कलरय् ढाले यानाः उयो मुडय् उइत पिकाये धुंकी। अले लिपा जस्तै झीगु टेक्निकल धायेमाःबलय् गुलिं गुलिं चिज चाहिँ जंगलय् चान्हय् सुट यायेमाःगु जुयाः नि। जंगलय् चान्हय् सुट यायेबलय् पोसिबल जुइ मखु। अले उके लागि चाहिँ न्हिनय् इमिसं सुटिङ याइ का। अले न्हिनय् सुटिङ यानाः उइत बहनी उइत डे फर नाइट धाइ है। डे फर नाइट धाइबलय् व न्हिनय् सुटिङ यानाः तइ, तर स्वयेबलय् झीसं स्वयेबलय् बहनी जुयाच्वनी। यो चिज टेक्निकल चिज यक्व दु। आ व चिज नं जितः ला, नितुजी धायेमाल धाःसा भचा दुःख नं लगे जू। गय् किसिमं दुःख लगे जू धाःसा जितः नं सुनां एक ल्हाः ज्वनाः दन यंकूसा ज्यू। जिं नं प्रोग्रेस याये धाये, जिं नं प्रोग्रेस याये, सुनां स्यना ब्यूसा ज्यू धाये थें च्वं। तर स्यनीपिं मनू जितः लुया मवल गय्‌क, अले जितः स्यनीम्ह धाइम्ह वय् झी युट्युब युनिभर्सिटी जुयाच्वन। अले अन वन्यु, ब्वन्यु, थथे छु माल व ब्वन्यु, व सय्‌क्यु, छु माल व ब्वन्यु, सय्‌क्यु। तर युट्युबय् ब्वनीबलय् छगू ड्रब्याक छगू दु का। छगू ड्रब्याक छगू छु दु धाल धाःसा, झीसं छु चाहे जू खः, व चिज चाहिँ एकदम पर्टिकुलर झीसं व वर्ड यदि टाइप याना चाहिँ माल मफुत धाःसा व लुया वइ मखु का। व युट्युबय् व भिडियो दु। तर व सर्च इन्जिनय् चाहिँ सर्च यायेबलय् व धाये चाहिँ ठ्याक्क जस्तै या निदँ कन धाये, न्हिनय् सिनत ब्वनी गेना याये धाये चाहिँ जिं युट्युबत ट्रिक बी माल नि पहिले, गुगलत सर्च इन्जिनत, मतलब एसईओ धाये रे, सर्च इन्जिन अप्टिमाइजर। एसईओ ले झीसं बांलाक टाइप याये फत धाल धाःसा अले अन हिसाबं वं उके रिजल्ट ठ्याक्क क्यने फइ। वं झीसं क्वेसन हे बांलाक न्यने मसःसें ला वं एन्सर बी फइ मखुत वं। अले अथे जुइबलय् टाइमय् जिं छगू चिज सय्‌केत नं यक्व टाइमय्, यक्व टाइम माल माल, यक्व माल माल, यक्व सय्‌के माल, यक्व माल। स्वयेबलय् हानं मखु भिडियो लाइ गबलें। गबलें मखु मखु भिडियो नं लाइ। अले अथे जुइबलय् टाइम यक्व कन्ज्युम जुइ का। तर वहे चिजत चाहिँ छम्ह सम्बन्धी मनूया प्रत्यक्ष रोबरय् झीसं सय्‌कल धाःसा याकनं हे वं चाहिँ प्रोग्रेस याये फइ का। जस्तै जिं आः 72 साल लिपांनिसें कन्टिन्यू ब्वना वया, आः तक थौं स्टेज तक जिं जुन सय्‌कू दु नि, व चिज एकदमै इन्ट्रेस्ट, किन इन्ट्रेस्ट याइपिं मनूत त 6 महिना भित्र जिगु थ्व लेभल क्रस याःगु थें च्वं। जिगु थ्व पर्सनल अनुभव, अले पर्सनल विचार का नितुजी। सायद मेबी I am रङ मला। व जि गलत नं जुइ फु। जिं धाःगु जक चिज नं सही जुइ मखु नि मला। जितः धाःगु अनुभव चाहिँ अथे खः। युट्युबय् झी सर्च बांलाक याःसा, बांलाक यात धाःसा जुइ। नत्र चाहिँ छम्ह स्यनीम्ह मनुखं चाहिँ स्यनाबिल धया धाल धाःसा वं सय्‌केत एकदमै अःपुइ। छगू टिक याये माःगु छगू जक बाकी दत धाःसा नं व टिक मयात धाःसा व जुइ हे मखु का व ज्या। टेक्निकल चाहिँ अथे जुइ का। अच्छा। अले युट्युबय् झीसं यक्व माले फत धाःसा जिगु निंतिं चाहिँ यक्व अःपु जुल। तर माले मफत कि चाहिँ जितः माले मसल धाःसा। मसल धाःसा। अच्छा। जिगु निंतिं चाहिँ बिख सरह जुइ धकाः धायेमाली का। बिख सरह थें ला मखु, छिसं थौं गुगल म्याप नं चले याना थौंकन्हय्। गुगल म्यापय् छिसं ठ्याक्क एक लोकेसनया लागि। हजुर, हजुर। व लोकेसनया झ्वलय् झीसं लोकेसन टाइप यात झीत मेथाय् नं थ्यंका बी नि मखु ला। वने मज्यूलि, वने गबलें लँय् मरुपति, लँय् अनंलिपा लँय् मरुपति लँय् नं थ्यंका बी नि मखु ला। छेँखय् तक नं थ्यंका बी। गुगल म्याप चाहिँ व 100% एक्युरेट मजू, तर 99% जू। गुबलें गुबलें 1%, 2% व धइगु चिज ला इरर ला वइ। आः झीसं PATAN Patan, जिगु छेँ पाटन जुल। PATAN Patan च्वये मात्र PATNA Patna धया च्वल कि ला, व ला इन्डिया क्यंकी नि। इन्डिया थ्यंकी, अच्छा। व थें तुं या थ्व युट्युबय् नं अथे जुइ। तर व चिज जुइ, अले व अनुसारं झीसं सय्‌का थुइका भचा जिं नि प्रत्यक्ष गाइडेन्स दत धया धाल धाःसा तुरुन्त वं। तर दकलय् मेन टाइम यक्व कन्ज्युम जुइ, बचय् जुइ जुल धया धाल धाःसा वं सय्‌केगु जक दकलय् यक्व नं सय्‌के खन, हजुर। दकलय् तःधंगु चिज चाहिँ टाइम कन्ज्युम जुइ, हजुर, टाइम कन्ज्युम जुइ नि। झीसं यक्व नं सय्‌के खन नि, मला व टाइम झीसं गु युट्युब पाखें झीसं लस याना वयाच्वनागु पति टाइम झीसं आः सु विज्ञ नाप सय्‌कल कि यक्व टाइम कन्ज्युम नं जुल नाप व इलय् झीसं मेगु मेगु खँत नं सय्‌के दत नि। व चाहिँ पक्का खः जुल। तर दकलय् तःधंगु थाकु धइगु चिज चाहिँ छु धया धाल धाःसा, थ्व थाकु सय्‌केगु चिज थाकु नं मखु, स्यनाबीगु चिज थाकु नं मखु, युट्युबय् मरु नं मखु, दक्व चिज दु। दकलय् तःधंगु चिज उइत दुनंनिसें हे जिं थ्व याये धइगु मनय् वंकेगु दकलय् तःधंगु व सिड, व सिडत छु धाइ जिं न्यंका वःसा पुसा, है, मला बिउ। व उब्जय् याये थाकु जिं स्वये। छितः उके इन्ट्रेस्ट हे मरु, जस्तै जिं छितः चाहिँ आः हे जिं स्यनाबी, क्यामेरा स्यनाबी, एडिटिङ स्यनाबी, तर छितः उके रहर हे मरु, इन्ट्रेस्ट हे मरु। छितः इन्ट्रेस्ट दु पब्जी म्हितेगु जूसा, जिं न्ह्याक्व हे स्यना न्हि न्हि ल्हाः ज्वना स्यना सय्‌के हे मखुत नि। मखु ला। दकलय् तःधंगु यो मनय् जितः ठीक आः का, जि थ्व याये याये धइगु व प्यासन, व डिजायर, व दक्व दत धया धाल धाःसा व सय्‌की मनू तुरुन्त सय्‌की व। सय्‌केगु इन्ट्रेस्ट मरय्‌क काम चलाउ याना, काम चलाउ का तयार जुल कि काम चलाउ हे जुइ जुल नि। आः थौंकन्हय् थ्व आधुनिक जमानाय् ला गय् यात व हे रिजल्ट तुरुन्त पिहां वइ नि। छिसं बांलाःसा बांलाः वइ, बांमलाःसा बांमलाः वइ, सय्‌केगु सय्‌की। छु खः व हे चिज जुइ माल। जितः अथे ताः का नि। खः ला मखु ला? खः, खः। अवश्य नं खः। थुकी झ्वलय् आः छि छम्ह एक्सपिरियन्स क्यामेरा पर्सन जुयादी, सिनेमाटोग्राफर जुयादी, मला नाप एडिटर नं जुयादी। छगू बांलाःगु पति गुड क्वालिटी पति गुड भिडियो, बांलाःगु भिडियो दय्केगु निंतिं चाहिँ क्यामेरा पर्सनया पति गुकथं भूमिका जुइ, गय् गय् भूमिका जुइ? थ्व तसकं बांलाःगु पति न्ह्यसः न्यनादिल। भूमिका ला तसकं तःधं जुइ हे जुल। धइगु दु कि छम्ह सिनेमाटोग्राफर धइम्ह पति मनू चाहिँ क्यामेरा पर्सन धइम्ह हाफ डाइरेक्टर धइगु छु। व क्यामेराम्यानं ठ्याक्कै व फ्रेमय् खनी धुंकी छु। थ्व चिज बांलाइ धया। जस्तै छगू चिज गय् जुइ धया धाल धाःसा, एस्टाब्लिस सट धया धाइ। झीसं छगू रेस्टुरेन्टय् च्या त्वनाच्वंगु खःसा सिधा च्या क्यनीबलय् टाइमय् स्यानं छगू चाहिँ तापाकंनिसें व च्या पसःया क्यन धाल धाःसा, ए, एन च्या पसः खनी धइगु चिज जुइ नि। व थें तुं व फ्रेम तयेबलय् टाइमय् ला झ्वाट्ट वनाः गन मदु अन ति धया धया, व तया मखु कि गन थाय् तःसा बांलाइ धया धाइ। खय्‌त ला डाइरेक्टरं चाहिँ का, क्यामेरा गन तयेगु धया डाइरेक्टर साहेबके न्यनेमाल। डाइरेक्टरत गन न्यने धाल, वं थन ति धया धाइ, वं धाःथें ठ्याक्क क्यामेरा तल, वं खिचय् धया धाल, ठ्याक्क खिचय् यात। व यात धया धाल धाःसा व छम्ह क्यामेराम्यान, छम्ह सिनेमाटोग्राफर मजुसे, व छम्ह अपरेटर जक जुइ। क्यामेरा अपरेटर जुल। क्यामेरा अपरेट जक याइम्ह पति। वं अपरेट, डाइरेक्टरं अपरेट याये मसः। अय्‌जुयाः वं अपरेट जक यानाब्यू जुल। तर छम्ह सिनेमाटोग्राफर वा भिडियोग्राफर, झीसं क्यामेरा पर्सन जुइबलय् टाइमय् वं थःगु भचा आइडिया लगय् यानाः डाइरेक्टरं थन ति धया धाल धाःसा ला जिं थन तयेगु सट्टा थन थाय् लाक तल धया धाल धाःसा गय् जुइ ले? थन थाय् लाक तल धया धाल धाःसा ल्यूने च्वंगु आकाश उलि बांलाक वइच्वंगु दु। हुंकन थाय् लाक सिमा छमा दु, व सिमायाके वांवंच्वंगु भाग खने दयाच्वंगु दु। थन सट्टा थन थाय् लाक तल धया धाल धाःसा उया ख्वाः दुने किनाच्वंगु ख्वाः बांलाक रिभिल जूगु दु। व चिज चाहिँ वं याये माल। गय् यानाः चाहिँ झीगु फ्रेमय् लाक बांलाक वइ, ध्यान हे फ्रेमय् जुयाच्वनी छु। फ्रेमय् जुयाच्वनीबलय् टाइमय् चाहिँ व फ्रेम गय् यानाः बांलाकेगु, गथे यानाः चाहिँ बांलाकेगु चिज चाहिँ अले व जुइमाः। अले व एडिटर जुइ धुंकाः नं लिपा ठ्याक्कै खनीगु छु। छिसं आः जस्तै क्यामेरा आम तयातःगु दु, च्वय् लाक ठ्याक्कै थन थाय् लाक लास्ट फ्रेमय् अन थाय् लाक तयातःगु, थन छुं चाहिँ मार्जिन दयेमाः रे। झीसं व थ्योरी तइका। व हिसाबं चाहिँ वं चाहिँ डाइरेक्टरत नं सजेस्ट यायेमाल। तर डाइरेक्टरत ओभरटेक यानाः थथे यायेमाल धया धायेगु चाहिँ व राइट छेँय् दइ मखु का। सिर्फ डाइरेक्टरत सजेस्ट जक याये फइ का छम्ह सिनेमाटोग्राफर। सजेस्ट यानाः डाइरेक्टर साहेब, थ्व क्यामेरा थन तयेगु सट्टा थन थाय् लाक तल धाःसा गय् जुइ? थन तःसा बांलाइ ला? छाय् धया न्यन धाःसा थुके थासं लाक थ्व बांलाक वःगु दु। थन थासय् काल धाःसा थन फोहोर खने दयाच्वंगु दुसा, व हे थासय् थ्व एंगलय् तल धाःसा थुकिं थ्व आकाश सफा वयाच्वंगु दु, थुकिं थ्व बांलाःगु दु। व चिज सजेस्ट यायेमाः खःसा छम्ह चाहिँ सिनेमाटोग्राफर जुइबलय् उइके लाइटया नलेज नं एकदमै दयेमाः। लाइट चाहिँ गय् किसिमं लाइटिङ याये धया। झीसं चाहिँ व लाइटया हानं छुट्टै हे अलग्गै हानं कोर्स दनि का लाइट चाहिँ। व लाइटिङ कोर्स याइबलय् टाइमय् लाक झी ख्वालय् आः थ्व थन नं लाइट लानाच्वंगु दु, थन नं लाइट लानाच्वंगु दु। तर स्याड मुड जू खःसा थुथे लाइट दक्व झल्ल क्यना जी मखुत। उइत भचा थन हाफ थन चाहिँ लाइट वय्‌का, बच्छि खिउँसे च्वना, व खिउँसे च्वना थासय् लाक क्यना। अले आः जस्तै बांलाक ब्युटी कायेगु खःसा थन पछाडिपट्टि चाहिँ झीसं हानं लाइट तया चाहिँ ब्याक लाइट तयेमाल। अले जुन मेन वयाच्वंगु सोर्स दइ नि, व सोर्स लाइट चाहिँ गन वये, जस्तै गथे जुइ धया धाल धाःसा सुथय् जुयाच्वंगु दु धया पहर क्यनेगु खःसा सुथय् स्यू लाइट वयाच्वंगु सोर्स लाइट ला उइत क्यनेमाल नि। अले सन ला धात्थें दइ मखु। तैपनि छगू लाइट चाहिँ छफा च्याकाः उखे वय्‌केमाल। अले सन हे मदुसां नं झीसं चाहिँ थौंकन्हय् एडिटिङ यानाः सनया लाइट व रेत तयाः याये ज्यू। व थें तुं थुके दुने ला यक्व हे चिज भास्ट दनि, जिं नं स्टिल I am learning का। जिं नं यक्व मसः, भचा भचा सय्‌काच्वना जिं। अच्छा। आः छि थःम्हं नं सय्‌काच्वनादीगु दु नापं, आः छि क्लास नं कयाच्वनादीगु धकाः धयादीगु दु मला। गुकथं क्लास गुकथं यानाच्वंगु दु उकिया बारे धयादिसँ। क्लास चाहिँ गथे जुइ धया धाल धाःसा चाहिँ जिं धाइ नि, छगू क्यामेरा लगय् जुयाच्वंगु जुया लेटेस्ट क्यामेरा छु वयाच्वंगु दु। व क्यामेराया फिचर्सत छु दु। जस्तै जिं थ्व प्यानासोनिक GH5 काइबलय् टाइमय् सोनीया A7 III धाःगु लन्च मजूनि का। एकदमै चले जूगु थौंकन्हय् क्यामेरा। सोनी A7 III व धुंकाः 2018 या मिडपट्टि वःगु व सोनी A7 III धाःगु तसकं चले जुल सोनीया। लो लाइटय् नं एकदमै बांलाक ज्या याइ, एकदम बांलाक खःसा, फोकस नं एकदमै बांलाक खःसा चाहिँ व क्यामेरा चाहिँ एकदमै चले नं जू, तसकं बांनं लाः। अले व A7 III वये धुंकाः A7 IV धाःगु वये धुंकल। अले A7 III व A7 IV लय् छु डिफरेन्स दु ले? व चिजया बारे भचा भचा अपडेटया लागि ब्वनेगु। अले आः कलर ग्रेडिङ हे धायेगु खःसा कलर ग्रेडिङ हे अझ झीसं ह्यूत चाले धाःसा गय् जुइ, थुत लाइट चाहिँ थन च्वंगु लाइट बढे जूसा गय् जुइ धयाथें व पाटो नं ब्वनेगु। एडिटिङ हे न्हू न्हू ट्रान्जिसन धयाथें गुबलें गुबलें झीसं फनक्क झाइले सिनत वइ, व सिन व सिन ठ्याक्क जोडे जू थें ज्याःगु एउटा ट्रान्जिसन धाइ झीत असिनं। अले न्हू ट्रान्जिसन छु वयाच्वंगु दु। झीसं चाहिँ झीगु क्यामेरा लेभलत गय् यानाः चाहिँ अपग्रेड याये फइ धयाः पर्टिकुलर थौं हे विषयलय् मवंसे, उइत चाहिँ गय् यानाः बांलाइ धयागु चिज चाहिँ न्हू न्हू कोर्स छु वल धयागु स्वये। अले छगू जिं युट्युबय् जस्तै छगू एक्सप्लोर धाःगु छगू बटन दु, छिसं याद दु ला मदु ला, युट्युबय् लेफ्ट साइडय् ला छगू एक्सप्लोरय् क्लिक यात धाःसा जुन ट्रेन्डिङय् वयाच्वंगु भिडियोत दक्वं क्यनी। दकलय् असिं जूगु व भिडियोत क्यनी। अले व ट्रेन्डिङय् वःगु भिडियोत चाहिँ गुपति ट्रेन्डिङ वयाच्वन धयागु जिं व स्वयेगु। गय्‌गु चिज मार्केटय् डिमान्ड दु। जिं 1 मिनेट ब्रेक काये ज्यू, जिगु ब्याट्री एकदम लो क्यन, जिं छकः व युएसबी छकः। जी, जी। छकः बियाछ्वये नि। हस्। थौंया ज्याझ्वःस झीसं न्ह्यइपुसे च्वंम्ह वय्‌कः छम्ह म्ये हालामि, अथे सिनेमाटोग्राफर लिसें वय्‌कः छम्ह एडिटर नं जुयादी, वय्‌कः अमर चित्रकारजु नाप खँल्हाबल्हा यानाच्वनागु जुल। अथे वय्‌कः बारे छकूचा धायेमाः धाःसा वय्‌कलं एल्बम जिगु मखंसा धइगु एल्बम पिथनादी धुंकूगु दु। अले व धुंकाः वय्‌कः एज अ सिनेमाटोग्राफर वय्‌कः थौंकन्हय् व्यस्त जुयादी धाःसा वय्‌कलं आपालं 40गू स्वयां मयाक, 40गू स्वयां 50गू स्वयां मयाक वय्‌कलं म्युजिक भिडियोत पिथनादी धुंकूगु दु। अथे वय्‌कलं आशाकुति धयागु छगू संकिपा नं पिथनादी धुंकूगु दु धाःसा अथे सर्ट फिल्म, अथे डकुमेन्ट्री नं वय्‌कलं सिनेमाटोग्राफी याना वयाच्वनादीगु दु। नापं नाटकय् नं वय्‌कः व्यस्त जुयादी। अथे हाकनं आः झी वय्‌कः नाप हे खँल्हाबल्हा कन्टिन्यू याये। हजुर, हजुर सर। व हे खः। जिं छु छु यानागु छिसं दक्वं धायेगु ला जिं छु धाये। ओके, आः थ्व झ्वलय् आः जितः न्यनेमास्ति चाहिँ मला, आः थौंकन्हय् छि नेपाल भाषा जक मखु, नाप नेपाली पति म्युजिक भिडियो नं छि क्यामेराम्यान जुयादी मला। थौंकन्हय् पति कन्डिसन थ्व ओभरअल म्युजिक इन्डस्ट्री स्वयेबलय् थौंकन्हय् कन्डिसनया छु प्रोग्रेस जुयाच्वंगु दु, छु अपग्रेड जुयाच्वंगु दु, गुकथं जुयाच्वंगु दु थौंकन्हय् कम्पेयर यायेबलय् या ओभरअल म्युजिक इन्डस्ट्री स्वयेबलय् गुकथं जुयाच्वंगु दु, गुलि तक अपडेट जुयाच्वंगु दु, गुलि तक अपग्रेड जुयाच्वंगु दु, उकी बारे धयादिसँ। आः थौंकन्हय् अपग्रेड ला पक्का जुयाच्वंगु दु, दक्व कन्सियस जुयाच्वंगु दु, जिं धया नि, थौंकन्हय् ला काय् छिसं नं खँ जुइ। मोबाइल नं तसकं हे बांलाः, मोबाइल नं एकदम एडभान्स दु, तर मोबाइल थें तुं हे, मोबाइलं हे उलि क्वालिटी चाहिँ जुन डेप्थ वयेमाः, क्यामेरा वयेमाः, उलि डेप्थ वइ मखु। अले छगू चिज चाहिँ गय् धयाः धाल, धायेमास्ति खँ चाहिँ छगू छु दु धयाः धाल धाःसा, थ्व नेवाःलय् नं आः न्हापांनिसें यक्व हे विकास जूगु दु, यक्व हे जूगु दु। तर झीसं चाहिँ व बजेट खर्च यायेगु नं भर परे जुइ का। झीसं गुलि दां खर्च यायेगु, गथे खर्च यायेगु। आः उखुन्हु रिसेन्टली जिं छगू रिमा विश्वकर्मा व पुष्प खड्गायागु नेपाली म्युजिक भिडियो जिं नकतिनि यानाः युट्युबय् पिहां भिडियो छगू दय्कूगु दु। व दय्कीबलय् टाइमय् चाहिँ अप्वः यानाः छिसं न्यनादिल मदिल, रेड क्यामेरा धाःगु चले, पिने देशय् नं चले। आः नेपालय् न्ह्यागु फिल्म खिचय् यात नं रेड हे खिचय्। कम जिं अपाय्‌सकं मस्यू। छाय् धयाः धाल धाःसा व रेड क्यामेरा चले याइबलय् टाइमय् रेड क्यामेराया कस्ट एकदमै हाई जू। व रेड क्यामेरा कस्ट एकदम हाई जू जुयाः चाहिँ छम्ह इन्डिभिजुअल मनुखं चाहिँ व क्यामेरा नि एफोर्ड याइ मखु, एफोर्ड याये थाकु। अले अय् जुयाः व रेन्टय् कायेमाः। रेन्टय् कायेमाल, व रेन्टय् कायेमालीबलय् ला कस्ट हाई जुल। अले व पुष्प खड्गा व रिमा विश्वकर्मापिन्त हिरो हिरोइनतय् कायेमालीबलय् एक नम्बरय् इमिगु कस्ट हे हाई का। हिरो हिरोइन छन्हुयागु इमिसं एक्ट नं 2 लाख काइ का। छन्हुयागु एक्ट याःबलय्। अले इमित कस्ट बी माल, अन होल डान्सरतय् टिम तये माल, व थाय् लोकेसन बी माल, क्यामेरा युति ध्यबा तये माल, डाइरेक्सन ध्यबा तयेबलय् टाइमय् अराउन्ड व 6 ल्याक्स चानचुन खर्च जू। व म्ये छपु यानाबलय् व पुष्प खड्गाया उले खय्‌त पल साया तयार यारे, पल साया नं टाइमय् बी मफुत का, टाइमय् बेची का। पल्सार नं पल्सार हे झीसं अथे यानागु खः। तर व जिं रेड क्यामेरा चले यानागु चाहिँ जिगु लाइफय् जिगु फर्स्ट टाइम का रेड क्यामेरा। जिं रेड क्यामेरा धइगु अनेस्टली जिं खँ ल्हायेबलय् टाइमय् गय् धाल धाःसा रेड क्यामेरा धइगु चिज जिं व जिगु छेँय् यलय् लाःगु जुयाः मंगलबजारय् व विदेशीत वयाः खिचे याःगु जक खं छु व क्यामेरा। जिं गबलें थी हे मखं व क्यामेरा। करोडौं करोडौं क्यामेरा छम्ह व्यक्तिं यानातयागु खँ मजुल। रेन्टय् काये। अले व रेन्टय् कायेगु लागि नं ततःधंगु प्रोजेक्ट मवयेतले व रेड क्यामेरा चले यायेमाःगु अवस्था मवः। रेड क्यामेरा चले यायेगु अवस्था मवःसेंलि व जिं क्यामेरा गन थी खनी ले? व क्यामेरा जिं थी हे मखं। अले लिपा रेड क्यामेरां खिचे यायेगु धइगु खँ वल। रेड क्यामेरा जिं चले याये मसः स्वयादिसँ। खः हे खः का। अले छु यायेगु ले उपाय? का, युट्युब युनिभर्सिटी वनाः ब्वनेगु का। न्हिं चले याये ब्वनेगु, न्हिं न्हिं ब्वनेगु, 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 ब्वनेगु। छु धायेमाल धाःसा ला व पुष्प खड्गां चाहिँ व अमर धाःम्हेस्यां फर्स्ट टाइम रेड क्यामेरा चले याये थ्यंगु धाःसा ला दः हे का धाःसा जिं का। फर्स्ट टाइम रेड क्यामेरा चले याये माःसा व इमिसं ला इमिसं पत्याः याइ मखु। अच्छा। ब्वना वना व चिज दक्वं छु जुल धाल धाःसा जिं जुन जुन व क्वेसन पेपर लिक जू थें जुल छु। रेड क्यामेरा छु छु दइ धइगु चिज दक्व ब्वना वना, कन्हय् प्र्याक्टिकल याये ला व हे क्यामेरा चले याये ला जिं दक्वं सिल नि, थ्व, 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 थ्व। अच्छा, अच्छा। ओके। आः नं जिं छगू मेगु नेवाः फिल्म याकनं हे सुट यायेत्यनागु दु, नां मच्वने। उके नं आः करिब करिब दक्वं मिले जुइ धुंकल, आर्टिस्ट सेलेक्सन जुयाच्वंगु दु। अले आः थुके क्यामेरा, थ्व फिल्म सुटिङ यायेगु खँ जुयाच्वंगु दु। अब व हिसाबं स्तर ला बढे जुयाच्वंगु दु। नेवाः फिल्मय् जब व रेड क्यामेरा युज याःसाथं एकदमै व क्यामेरा नं हेभी जुइ, तक्क जुइ। व ट्राइपड उठायेत स्वम्ह मनू च्वनेमाः। अले व फोकस जक मिले यायेत, थुके च्वंपिं फोकस मिले यायेत फोकस पुलर धाःगु नं अलग मनू तयेमाः। अले व ट्रली दिकायेत ट्रली सरायेत मनूत माः। अले रेड क्यामेरा तयेले झीसं लाइटिङ यायेमाल, लाइटिङ डिटिङ दक्व यायेमाल। व लाइटिङ यानाः इपिं याइबलय् टाइमय् छन्हु दिनया बजेटया क्यामेरा, व लाइटया, अले व फोकस पुलरया, व हेल्परपिनिगु इपिं याइबलय् 40-50 हजारया नर्मल हे छन्हु रेन्ट। अले उलि फुक्का चाहिँ झीसं चाहिँ नेवाः म्ये दय्‌के धयातले व अभियसली व रेड क्यामेरा काइबलय् टाइमय् व बांलाइ, पक्का बांलाइ खः। तर व बजेट फुक्कयापति चिजं क्वालिटी बांलात, तर उके रिटर्न छु ले? रिटर्न म्युजिक भिडियो याइले रिटर्न मवः। जि आः छगू अडियो नं भिडियोलय् वइम्ह मनू लात। अडियो छगू दय्‌केगु लागि गुलि थाकु धइगु जिके अनुभव दु। छम्ह च्वइम्हपति रचनाकारत गुलि धायेमाल, अन संगीतकारत नापलायेमाल, अन एरेन्ज याइम्हेसित वनेमाल, अन स्टुडियोलय् वनेमाल, अन बाजं तइपिं थाइपिं मनूत मिले यायेमाल। उलिमछि दक्वसित ध्यपुला वं बल्ल बल्ल पेन ड्राइभय् म्ये छपु वइगु त। म्ये छपु वये धुंकाः व ला हाफ टाइम तिनि जू। आः भिडियोया लागि आः खनी का। म्ये छपुया लागि 20-30 हजार रुपियाँ दां खर्च याःगु छु नि छु का। लाख रुपियाँ दिउ ला छु नि छु का, असिने वनीबलय् म्युजिक भिडियो दय्‌केबलय् टाइमय्। म्युजिक भिडियोया लागि वं डाइरेक्टरत तया, व क्यामेराम्यानत तया, मेकअप आर्टिस्ट सञ्चित कया, दक्व चिजय् थयो थाकुइके, थयो थाकुइके, व जिं थू छु, जिं अडियो ला वये धुंकाः। अय्‌जुयाः चाहिँ जिं चाहिँ अप्वःसित चाहिँ का छिमिसं म्युजिक भिडियो दय्‌कि दय्‌कि छगू या या धयाः चाहिँ इन्सिस्ट चाहिँ मयाना। छाय्‌धाःसा उके वया वं 1 लाख रुपियाँ दां खर्च याना, का दसय् वर्ष लिपा जूसां उके 1 लाख, 1 लाख रिटर्न वइगु खःसा का व तक नं ठीक धयाः धाये। तर वं व म्युजिक भिडियो दय्‌कि का, ए, व नं छम्ह यानाच्वंम्ह खः का धयाः धाल। भचा भचा गुलि गुलि चले जुइ, गुलि चले मजूगुलिं ध्यबा तक खर्च। तर व हिसाबं दच्छिन प्याथि वं कि यक्व ध्यबा खर्च यानाः नं यायेगु छु यायेगु ले? थ्व झीगु नेवाः भाषालय् चाहिँ छगू इन्डस्ट्री किसिमं डेभलप हे मजू नि। अले मनूपिन्सं फत्तेम फत्ले धंक यायेगु का, धंक यायेगु का धयाः धाइ। अले धंक याइबलय् टाइमय् व क्वालिटी कन क्वालिटी, क्वालिटी नं अले का मखु रेड क्यामेरा तयाः खिचे याये माल का, याये माल, 2 लाख रुपियाँ दां खर्च याये माल, 3 लाख रुपियाँ दां खर्च याये माल धयाः धायेगु गय् यानाः धायेगु। हजुर, तर उही अनुपातय् चाहिँ झी नेवाः फिल्म दय्‌कल धयाः धाल धाःसा छुं हद तक चाहिँ ध्यबा रिटर्न जू। जस्तै उखुन्हु झीसं आस्कुति फिल्म दय्‌काः व यक्व मनूतय्‌सं स्वः वल, च्यारिटी शो यक्व याना व हिसाबं ला ध्यबा रिटर्न जुल। तर म्युजिक भिडियोलय् ला रिटर्न वइगु चान्सेस एकदम रेयर जुल। युट्युबय् मिलियन मिलियन भ्युज वःसा जक व ध्यबा रिटर्न जुइगु खःसा, मिलियन मिलियन भ्युज छु झी नेवाः म्ये जुल कि व एभरेज हे धायेमाल धाःसा व 10-15 हजार, 20 हजार, गुलि गुलि चले लाख। तर उकिं ध्यबा ला रिटर्न मवल नि। व छगू ड्रब्याक चाहिँ दु का। थ्व म्युजिक भिडियो थ्व गु क्वालिटी डाउन जुयाच्वन, थुकिया कारण चाहिँ छु खः? थ्व फाइनेन्सियल सपोर्ट मदया खः कि मेगु छु कारण त दु कि गथे खः? आः छकः हाकनं छकः न्ह्यसः धायेबलय् नं प्लेन वःगु जुयाः जिं छितः धाःगु छुं मताल। हजुर, जिं न्ह्यसः धयागु चाहिँ आः थ्व म्युजिक भिडियोपति क्वालिटी डाउन जूगु ला अवश्य नं छिसं स्यू हे खः जुल मला। थ्व क्वालिटी डाउन जूगु कारण थ्व फाइनेन्सियल सपोर्ट मदया खः कि या थ्व बाहेक मेगु छुं कारण त नं दु कि गथे दु सर? थ्व दकलय् मेजर पोइन्ट चाहिँ फाइनेन्सियल सपोर्ट मदुगु ला मेजर पोइन्ट हे खः। अले लिपा थौंकन्हय् चाहिँ झी नेवाः धाल कि न्ह्यागु नं ज्यू, न्ह्यागु नं ज्यू धाइथें तुं चाहिँ न्ह्याम्ह भचा सल कि चाहिँ जि नं डाइरेक्टर जुइ धयाः धाइ ला, जिं पर्टिकुलर जिं क्षमा याये, सुयात नं जिं थ्व किसिमं ठेस पुगेत धाइगु मखु। छुं भचा सय्‌वं जि नं एक्टर जुइ, छुं भचा सय्‌वं जि नं डाइरेक्टर जुइ। तुरुन्तै तुरुन्तै झी वइ, अले उइके डेप्थ चाहिँ व सय्‌केगु, लर्निङ पहिला बांलात धयाः धाल धाःसा, अले बांलाइ धयागु चिज चाहिँ भचा कम खन का, म्हो खन का। छम्ह मनुखं चाहिँ का जिं म्युजिक भिडियो दय्‌केगु का, जि डाइरेक्टर का धाल कि ओके। का जिमि केहेँ छम्ह दु नि बांलाः, गय् बांलाः, ख्वाः स्वयेबलय् बांलाः, हिरोइन दय्‌केगु का, ओके का। थ्व चिज चाहिँ जू दु, छम्ह चाहिँ पासायात म्युजिक भिडियोलय् नं जिं अडानय् कयागु दु का, उलि छगू चिज धात्थें जूगु घटना। छम्ह ठ्याक्क वया डाइरेक्टर सु, जिं आः न्यनेगु हे व जि जुल नि, क्यामेरा पर्सन जू चाहिँ। डाइरेक्टर सु तये उलि? डाइरेक्टर जि हे जुइगु का धयाः धाइ। अले डाइरेक्टरयागु डि छगः हे मस्यू नि। डाइरेक्सन पार्ट गन याये उलि? फय् फुनि। थथे याये का, छु याये का, छु याये का धाइथें तुं जुइ। अले आः छगू चिजय् ला छम्ह मनुखं ला the music video यायेमाल धयाः बहनी फोन वल, कन्हय् सुथय् खुन्हु ब्वाँय् वन। कन्हय् सुथय् खुन्हु ब्वाँय् वंबलय् टाइमय् डाइरेक्टर सु धयाः जि हे धाल। छु ले धयाः धयां ला कहानी कना हल ला, वं ला पुरा फिल्म थें कहानी कना हल, जि ला थारु नं बा, गन किसय् याये का। उलि याना कन्फिडेन्ट का, जिं याये फु, जिं याये फु का प्रभु, जिं ला मफु नि, जिं चाहिँ मफु का बा। ल्हाः जरे याना वयेमाः। सय्‌केगु सिकेगुलिइ झी भचा म्हो खने दु का, जिं स्वयेबलय्। छाय् धाःसा, छिसं धयादिसँ, छगू एक्टिङ याये धयाः धाल का, एक्टिङ याये धयाः, एक्टिङ याये खःसा। एक्टिङय् दुने नवरस त धाःगु दु नि ले सा। व नवरसया बारे वं सय्‌के माल। एक्टिङ गन याये, थिएटरं वःगु कि, एक्टिङ सय्‌का वःगु कि, वं गुलि प्र्याक्टिस याः। छिसं स्वयादिसँ ले। छम्ह चाहिँ छगू लिटल च्याम्प थें मस्तय्‌त सारेगमप वल धयाः धाल धाःसा। वं मचा 5 वर्ष मचा गुलि प्र्याक्टिस याना वःगु दु, अथे वःगु खः ला। मखु। व जिं ला अझ असिंके न्यनागु दु का थ्व चाहिँ, तबला थाइम्ह पति जाकिर हुसेन, नां न्यनादिया, वा ताज धाइम्ह पति दु नि। जाकिर हुसेन धाइम्ह पति छम्ह तबला थाइम्ह पति नां न्यनादिया, ताज धाःगु च्यानल। जाकिर हुसेन धाइम्ह पति इन्डियाय् तसकं हे नां जाःम्ह पति मनू, एकदम तबला वादकय् वर्ल्डय् टप लाःम्ह पति जाकिर हुसेन। उयो इन्टरभ्यूलय् वं धाःगु दु, जि द्यने मखं, छाय् धाःसा 18 घण्टा प्र्याक्टिस याः वं, 24 घण्टा तबला थाइम्ह। अल्लाह रखा धाःम्ह पति उयो पिता, बौम्ह पति तबला थाइम्ह पति। वं उयो काय्‌या लागि चाहिँ, जिमि काय्‌यात तबला वादक दय्‌के वर्ल्डय् टपमा दय्‌के। उइत तयाः लागि वं 24 आवरय् 18 आवर्स वं चाहिँ तबला प्र्याक्टिस याकी। न्ह्यः रेगुलर। तबला थाना थाना थ्व पति पति नं हिवः। पति पति नं हिवः। वर्षौं वर्ष, वर्षौं वर्ष उ प्रकारं खट्ट यानाः जब व पिहां वंबलय् ला, अले पिहां वंबलय् बाय् मवइ ला। छुं हे मसीका अथे तुं जाँच बी धयाः पनि आखः छुं ब्वनाः त मरु का जिं जाँच बी धयाः कन्फिडेन्ट छगू जक दय्‌काः गय् यानाः न्ह्यःने न्ह्याःम्ह फइ छि। कन्फिडेन्ट त तसकं तःधं जुइ, व जिं स्यू। 100% हे खः कन्फिडेन्ट जुइ। तर थःके दुने च्वंगु इनर सोर्स चाहिँ मरु धयाः धाल धाःसा। का जि छकः ला कन्फिडेन्ट छगू जक गय् यानाः जुइ। जिं चाहिँ थन झी नेवाः क्षेत्रय् चाहिँ अपाय्‌च्वं डेडिकेट जुयाच्वंगु बांबांलाःपिं यक्व हे दु आर्टिस्ट त, वय्‌कःपिन्त धाइ। तर सय्‌का सीका स्याः अथे अथे जिं नं याये धयाः वइपिं मनूतय् ला व स्तर खस्के जू जिं धाल। फाइनेन्सियल बाहेक नं। तर जिं सुयात नं ठेस पुगे यायेत जिं धायेत्यनागु मखु। जितः ताःगु चिज जक वथे। अले न्ह्यागु चिज याये माःसां नं का जितः रहर जुल। जिमि मय्‌जुं छम्ह नं तसकं हे बांलाः, उइत नं हिरोइन दय्‌के माल धाल। का बौम्हस्यां ध्यबा लगे यानाबी धाल। का बांलाः का जिमि हिरोइन दय्‌के उइत धयाः धाल। सिधल। आः उइत हिरोइन ति म्ये बांलाइ मखुत। मति थःगु ति ज्या याः वनीगु जुल, छु याये वा। अले अथे जुइ गप्प याना। अय् जुयाः नं स्तर मरु। तर इन्डियाय् छकः स्वयादिसँ ला, बलिउड छकः स्वयादिसँ ला, बलिउड गय् च्वं। बलिउडं चाहिँ, बलिउड स्यानं ला साउथपिं गुलि थाहां वन। साउथ फिल्म धाल कि गुब्याचं च्वय् लात, बाहुबली लिसें कयाः। इपिं गय् यानाः च्वय् लावल धाल कि ला, इपिं नं एकदमै मेहनत दु नि, म एकदमै मेहनत दु। मेहनत मयाक फल गनं वइ? व झी नेवाः क्षेत्रय् चाहिँ जिं कम खन। जितः ताःगु चिज जक धयागु का नि त। अवश्य नं खः। मेहनत जूसां, मेहनत नाप डेडिकेसन नं दयेमाल, मखुला। इन्ट्रेस्ट ला दये जुल, नाप मेहनत प्लस डेडिकेसन नं दयेमाल। हजुर। आः झी ज्याझ्वःया अन्त्य थ्यने। हजुर। छलफल जुल थें च्वं। अझ न्यने मास्ति तसकं दनि नि बुसु जंजु, अझ न्यने मास्ति ला यक्व दनि, तर ज्याझ्वः अन्त्य थ्यने धुंकूगु दु, ई नं फी धुंकूगु दु। अन्त्य थौं थ्व ज्याझ्वः जुम पाखें नाप फेसबुक लाइभ पाखें स्वयाच्वनादीपिन्त छिपाखें मेसेज यानाः सय्के मास्ति, थौंकन्हय् नकतिनि नकतिनि जक पलाः तया वयाच्वनादीपिन्त वय्कःपिनि निंतिं छगू मोटिभेसनल मेसेज धाये, इन्स्पिरेसन मेसेज धाये, छु बियादीसा? व हे खः, जिं ला यक्व हे चिज धाये धुन ला। जि नं सःस्यूम्ह पति छुं हे मखु, छगू पलाः न्ह्याकाच्वनाम्ह तिनि खः। न्हापा ला संगीत जुयाच्वनागु जुल, आः थ्व क्यामेरा फिल्डय् वयाः अभिनय लिसें कयाः दक्वं यानाच्वनागु जुल। फुक्क चिज जिं सःगु चिज हिसाबं यानाच्वनागु जुल। सकसित बिन्ति याये, झी नेवाः क्षेत्रत, नेवाः क्षेत्र क्वय् लाःत हेपय् याये मजिल झीसं। झीसं, छगू चिज ला जितः ला अझ दकलय् खुसी लगे जूगु चिज धाये मास्ति वःगु खँ छु धाये धाःसा, झीसं थःगु मस्तय्त नं नेवाः भाय् मस्यं, नेवाःपिन्सं नेवाः च्यानल मस्वः, नेवाःपिन्सं नेवाः फिल्म मस्वः, थःगु मचायात नेवाः भाय् मस्यं। नेवाः जुयाः नेवाः भाय् याइ मखु, नेवाःपिन्सं नेवाः दय्की मखु। नेवाः नं नेवाःत मस्वल धाये धाःसा, गैर नेवाःपिं वयाः झीगु क्षेत्रय् वयाः थन विकास याइ जिं गनं नं होप मखं। जिं अय्‌जुयाः थःगु मस्तय्त चाहिँ नेवाः भाय् स्यने, नेवाः भाय् याये। जि खय्‌त ला जिगु तिरिमय्‌जु चाहिँ गैर नेवाः खः, वय्‌कः। तैपनि जिं थःगु मस्तय्त नेवाः भाय् स्यना। जिं जिगु मिसेसत नं नेवाः भाय् ल्हाना। झीसं चाहिँ नेवाः भाय्‌त मतिना याये माल। थ्व क्षेत्रय् वइपिं सकल भाजु मय्‌जुपिन्त थौंया छगू जिगु बिन्ति दु। झीत थुके झासँ, सकसित स्वागत दु। सकलें झासँ, दक्व मिले जुयाः झासँ। तर भचा चाहिँ सय्‌का सीका अझ झी नेवाःत नं क्वय् मखु। झी नेवाःत नं चाहे जुल धाःसा न्ह्यागु नं याये फु धइगु छगू मेसेज वनी किसिमं। अथें हच्वःया भरय् मयासें सय्‌का सीका थुइका थुके न्ह्यःने झायेत जिं विशेष इनाप यानाच्वना। सकसित जिं सुभाय् धाये। थ्व चिजया लागि चाहिँ जिगु दुनुगलं चाहिँ जिं इनाप यानाच्वना का। हजुर। यक्व यक्व सुभाय् सर, थौंया थ्व ज्याझ्वलय् झायादिल, छिगु अमूल्य ई बियादिल, उकिया निंतिं यक्व यक्व सुभाय्। छितः नं नाप नापं थ्व अमूल्य थ्व समय उलिमछि झी थन स्वकुमि भाजु मय्‌जुपिं नं झायादिल। अले छि नाप नापं, छि नाप एसोसिएट जुयाच्वंपिं सकल भाजु मय्‌जुपिन्त जिगु दुनुगलंनिसें नमन दु, यक्व यक्व सुभाय् दु। हजुर, थौंया थ्व ज्याझ्वलय् झीसं म्ये हालामि लिसे लिसे सिनेमेटोग्राफर भाजु अमर चित्रकारजु नाप खँल्हाबल्हा यानागु जुल धाःसा, थौंया थ्व ज्याझ्वः थन हे क्वचाःगु जुल। अथे छिपिनिगु थौंया दिं, थौंया चाः भिं जुइमा धासें, थौंया थ्व ज्याझ्वःपाखें जि नितु डंगोल बायाच्वना। जय मांभाय्, सुभाय्।